नमो तनूथुयाय। थौं बौद्ध विहार संघ यलया विभिन्न कार्यक्रमत मध्ये धर्मचक्र प्रवर्तन दिवस खुन्हु धइगु थौं असार पुन्हि जुल, अथवा दिल्ला पुन्हि, अथवा गुरा पुन्हि नं धाइ। अय्‌ला बौद्ध विहार संघ यक्व यक्व चाहिँ प्रोग्रामत दु। प्रोग्रामत मध्ये नं चाहिँ झी बौद्ध विहार संघ धायेबलय् चाहिँ झी धर्म सम्बन्धी नं छुं नं चाहिँ जानकारी बीमाः, स्यनाकनेमाः, मेपिन्त सय्‌के बीमाः धइगु हिसाबं चाहिँ थौंया थ्व प्रोग्राम चाहिँ थौं कार्यक्रम चले यानागु जुल। अय्‌ला न्हापाया कार्य समितिं नं चाहिँ झीसं यलया 18बा लम्ब याक झीसं न्यंकनं वनाः चाहिँ झीसं अन थासय् वनाः झीसं धर्मदेशना यानागु जुल। तर आः चाहिँ व यायेबलय् नं चाहिँ मनूत चाहिँ अन सीमित मनू जक चाहिँ न्यनी जुल का अन वंसां नं। गु विहारय् वना, गु बैली वना, अन जक न्यनी जुल। अय्‌जुयाः चाहिँ थ्व चाहिँ अन जक मखु कि झी सकसिनं नं चाहिँ न्यनेमाः, सकसिनं नं थ्व चाहिँ सय्‌के बीमाः धइगु हिसाबं चाहिँ थन आः थौंकन्हय् न्हू प्रविधि दु। आः ला कि यदि चाहिँ झीसं थ्व न्हू प्रविधि मार्फत चाहिँ झीसं चाहिँ युट्युबय् तयाः अथवा फेसबुक च्यानल, फेसबुक मार्फत चाहिँ झीसं चाहिँ बिल धाःसा थ्व हे दिन खुन्हु मखुसां नं थः यःबलय्, थः लाःबलय्, गुगुं नं गन न्ह्याथाय् च्वनाः चाहिँ थःम्हं चाहिँ न्यने फइगु जुल। अय्‌जुयाः थौं चाहिँ थ्व कार्यक्रम चाहिँ विशेष यानाः युट्युबय् तयेगु। थन नं धर्मदेशना याना, अले प्लस चाहिँ युट्युबय् नं तयेगु यानाः चाहिँ प्रोग्राम सञ्चालन जुल। दक्वसिबय् न्हापां थुगु चाहिँ अक्षेश्वर महाविहारय् थुगु चाहिँ गुम्बाय् चाहिँ विराजमान जुयाबिज्याःम्ह वसपोल अमोघपाश लोकेश्वर आर्य तारापिन्त चाहिँ वन्दना। अले थुगु हे चाहिँ विहारय् विराजमान जुयाबिज्याःम्ह पूर्वाभिमुख शाक्यमुनि भगवानयात नं वन्दना। बुद्ध धर्म संघयात नं वन्दना। अन गुरु मञ्जुश्रीयात नं वन्दना। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। अले थौं चाहिँ झी यलय् चाहिँ बौद्ध विहार संघ, झी अनेक संघ संस्थालिसे समन्वय यानाः झीगु चाहिँ धर्म प्रवचनयात चाहिँ सकभनं चाहिँ न्यंका वनेमाः धइगु चाहिँ उद्देश्य कथं लय्‌लय्‌पतिं, पुन्हि पुन्हिपतिं चाहिँ थ्व धर्म प्रवचन ज्या आरम्भ याःगु चाहिँ जुल। अले दक्वसिबय् न्हापां हे जितः कन्यू चाहिँ इनाप यानाबीत वसपोलपिन्त चाहिँ यक्व हे चाहिँ धन्यवाद चाहिँ देछायाच्वना। सुरु याये न्ह्यः चाहिँ थौं झी थेरवाद झी बौद्ध ला थेरवाद चाहिँ अन भन्तेपिनिया झी अग्रस्थानय् संघनायक जुयाबिज्याःम्ह वसपोल चाहिँ ज्ञानपूर्णिक भन्ते वसपोल चाहिँ दिवंगत जुयाबिज्याःगु वसपोलया चाहिँ थौं अग्नि संस्कार यानाबिज्याःगु जुल। वसपोलत चाहिँ न्हापां निर्वाणया चाहिँ कामना याना चाहिँ च्वना। आः थ्व चाहिँ न्ह्याका वनीगु चाहिँ झ्वलय् आः थौं चाहिँ जिं विषय थौं ज्वना वयाच्वनागु चाहिँ सप्तविधानोत्तर पुजा धकाः चाहिँ धइगु चाहिँ विषयत थ्व चाहिँ थन चाहिँ कनेत्यना। थुगु चाहिँ सप्तविधानोत्तर पुजा खला चाहिँ निथाय् स्वथाय् ति चाहिँ थ्व कने धुनागु चाहिँ विषय खः। थ्व झीसं चाहिँ न्यनेमाःगु विषय खः, सय्‌केमाःगु सीकेमाःगु विषय खः। थुकिया तःया चाहिँ झी चाहिँ थ्व चाहिँ कनेत्यना। एकचित्त यानाः न्यनाबिज्याहुँ। वज्रयान बुद्ध धर्मया चाहिँ ख्यलय् यक्व हे चाहिँ दर्शन, यक्व हे चाहिँ सय्‌के सीकेमाःगु यक्व हे चाहिँ दु। अले वज्रयानया चाहिँ दर्शनय् वनेबलय् चाहिँ झी सय्‌के सीका वनीगु चाहिँ झ्वलय् महायानया चाहिँ यक्व हे चाहिँ दर्शन झीसं चाहिँ खँत यक्व हे चाहिँ सय्‌केमाः, यक्व हे चाहिँ सीकेमाः। सप्तविधानोत्तर पुजा धकाः चाहिँ धायेबलय् सप्त धाःगु चाहिँ न्हय्‌गू धकाः चाहिँ धयातःगु ला सकसिनं स्यू। अले विधान धइगु चाहिँ नियमित धयातःगु खः। अनुत्तर धकाः धइगु चाहिँ शाब्दिक अर्थ कथं चाहिँ लिसः हे बीगु मरुगु, थथे अथे धकाः चाहिँ व्याख्या यानाः कने फइ मखु धकाः चाहिँ धयातःगु खः। सप्तविधानोत्तर, अले थुके मेगु चाहिँ छगू शब्द थप हे थुके मानसिक पुजा। मुख्य थुइकेमाःगु हे थुके चाहिँ मानसिक पुजा, सप्तविधानोत्तर दुने, सप्तविधानोत्तर पुजा खया खत, तर चाहिँ चित्तं दुनेंनिसें चाहिँ चाय्‌का थुइका बांलाक श्रद्धापूर्वक यायेमाःगु जुयाः चाहिँ थुइत सप्तविधानोत्तर मानसिक पुजा धकाः चाहिँ थुइत चाहिँ धाइ। अले थ्व अभ्यास यानाः वयो चाहिँ थुइत, थ्व सुइत चाहिँ प्राथमिकता बियातःगु दु ले धाःसा महायान धर्मय् चाहिँ झी वनेबलय् 10 पारमिता चाहिँ झीसं पुरा यायेमाः। 10 पारमिता चाहिँ पुरा यानाः अनं चाहिँ अनं नं च्वय् भूमिइ वनाः झी बुद्धत्व थ्यंक प्राप्त याइगु, प्राप्त याना काये फइगु। तर चाहिँ उलिमछि चाहिँ अभ्यास च्वयेगु, अभ्यास चाहिँ तसकं चाहिँ थाकुइ, छकलं चाहिँ फइ मखु। झीत नं चाहिँ जिन्दगीलय् तसकं कठिन ज्या छकलं चाहिँ झीसं याये फइ मखु। अथे जुयाः चाहिँ दक्वसिबय् न्हापां आदिकर्मिक बोधिसत्त्वपिन्सं चिचिधंगुलिं अनंनिसें निं सुरु यायेमाः। दान यायेमाः धकाः चाहिँ छकलं चाहिँ थःगु ला हि ध्यनाः चाहिँ दान यायेमाः धाल धाःसा ला सुनानं चाहिँ उकियात चाहिँ स्वीकार याये नं फइ मखु, ग्यानाः तरसे जुइ, इपिं ला बिस्युं वनी। अथे जुयाः निंतिं उपाय कौशल गुरुपिन्सं अपनय् यानाः दक्वसिबय् चिधंगुलिंनिसें, चिचिधंगुलिंनिसें उइत चाहिँ दान याये सुरु याकाः लिपा तिनि ततःधंगु खँ कनायंकी। उकिं दक्वसिबय् पहिला चाहिँ कनातःगु चाहिँ थ्व आदिकर्मिक दक्वसिबय् न्हापां प्रयास याइपिं बोधिसत्त्वपिनि अभ्यासय् सप्त विधानोत्तर पुजा, उइत निं महत्त्व बियाः वनी अभ्यास यायेमाः धकाः चाहिँ धयातःगु दु। अले वज्रयानया चाहिँ पुजा यायेबलय् थीथी पुजाय् सप्त विधानोत्तर पुजा यायेगु धकाः चाहिँ वइच्वनी। उकी मध्ये चाहिँ झीसं आर्य ताराया चाहिँ ताराया पुजा यायेबलय् उबलय् नं चाहिँ सप्त विधानोत्तर पुजा चाहिँ यायेमाः। अले वज्रयानया चाहिँ साधक जुयाः मण्डलया चाहिँ अभ्यास यानाः चाहिँ मण्डलया चाहिँ उत्पन्न क्रम, निष्पन्न क्रम धकाः चाहिँ धयागु योग समाधि चाहिँ च्वनेमाः। अय् बखतय् नं चाहिँ सप्त विधानोत्तर पुजा यायेमाः। का थुके छसिं कथं चाहिँ दुहां वने। दक्वसिबय् न्हापांया चाहिँ न्हय्गू चाहिँ थ्व त्वाथःत मध्ये दक्वसिबय् पहिलाया चाहिँ नां वन्दना खः। वन्दना ला न्हय्थी चाहिँ दु वन्दना। आः वन्दना धायेबलय् सकसिनं स्यू हे स्यू ला। थःम्हं हनेमाःपिं, सत्कार यायेमाःपिं गुरुपिं, देवतापिं, बोधिसत्त्वपिं, अनं मेगु किसिमं हनेमाःथाय् वन्दना धयागु वसपोलपिन्त शरीर, शरीरया विशेष यानाः शिर, छ्यं, छ्यं झुके यानाः क्वछुनाः वसपोलपिन्त आदर गौरव चाहिँ तयेगु। उकिया नां हे वन्दना। हला। थ्व वन्दना धयागु चाहिँ उकिया अभ्यास झीके चाहिँ मदय्कं हे मगाः। तसकं हे चाहिँ तःधंगु चाहिँ खँ खः। अले वन्दना यायेबलय् चाहिँ तसकं चाहिँ झीसं ल्हाः झिपतिं ज्वरय् यानाः चाहिँ वन्दना यायेगु नं दु। शरीरय् झुके जुयाः पञ्चाङ्ग दण्डवत धयागु दु। म्ह छम्हं हे चाहिँ झुके जुयाः झी लामा गुरुपिं थें अष्टाङ्ग दण्डवत धयागु नं चाहिँ दु। तर चाहिँ मूल उद्देश्य चाहिँ छु धाःसा गुरु बुद्ध त्रिरत्न प्रति चाहिँ शिर झुके यायेगु। अथें तुं चाहिँ थःम्हं चाहिँ गुरु धकाः चाहिँ स्वीकार यानाच्वंपिन्त क्वमालि जुयाः नम्रता, नम्र जुयाः क्वय् च्वनेगु। थः चाहिँ न्ह्याक्व हे सःसां, न्ह्याक्व हे स्यूसां गुरुपिन्थाय् न्ह्यःने थःम्हं चाहिँ खँ न्यना कायेमाःगु दु। वसपोलपिन्के चाहिँ अभिषेक कायेमाःगु दु। वसपोलपिन्के अनुशासन शील कायेमाःगु दु। वसपोलपिन्थाय् न्ह्यःने क्वमालि जुयाः नम्र चाहिँ जुइगु त थन चाहिँ वन्दना धकाः चाहिँ धाइ। आः थ्व झीसं चाहिँ यायेबलय् शिरं जक चाहिँ झी चाहिँ क्वछुल अथवा चाहिँ भतिचा झुके जुयाः चाहिँ नमस्कार यात हला थ्व यायेगु। तर चाहिँ थन चाहिँ थुके दुने चित्तया यक्व हे परिश्रम माः। स्वयेबलय् वन्दना यायेबलय् छुं हे थाकु मजू, झिपतिं जक ज्वरय् यायेगु खः, गुरुपिन्त भायाति धकाः चाहिँ एक चाहिँ छ्यं भतिचा क्वछुयेगु खः धकाः चाहिँ थुके चाहिँ थथे धकाः झीसं काइ। थ्व अभ्यास नं तसकं हे थाकु। थ्व वन्दना अभ्यास धकाः धयागु। थ्व चाहिँ छु ले धाःसा वन्दना धकाः धयागु गुरुपिन्थाय्, बोधिसत्वपिन्थाय् न्ह्यःने शिरं क्वछुइगु चाहिँ झुके जुइगु धकाः चाहिँ धयागु। अहंकार व अभिमानया प्रतिपक्षी, उकिया ठ्याक्कै उल्टा खः। उयो विरुद्ध व क्लेशया विरुद्ध ल्वानाः थः क्वछुइमाःगु, अथे जुयाः चाहिँ थाकु। झीके अनेक किसिमया अहंभाव, जन्म जन्मान्तरया चाहिँ संस्कारं चाहिँ झीके यक्व हे चाहिँ अहंभाव चाहिँ वयाच्वनी। गुलिसितके तसकं सी दइ, उयो चाहिँ हावभाव सना जूगुलिं यानाः चाहिँ उइत डाइरेक्ट हे चाहिँ सी दइ कि थ्व तसकं अहंभाव आपाःम्ह का, इगो आपाःम्ह का, तसकं अहंकारी घमण्डीम्ह धकाः चाहिँ धाये फइ। गुलिसितके दइ हे मखु, सी हे मरु, तर दबे जुयाच्वनी। दुने सी मदय्क, चाये मदय्क, गन गन जक चाहिँ पिहां वइ। अयो थ्यंक हे चाहिँ दुने दुस्नाच्वंगु अहंकार अभिमानयात पूर्ण रूपं नष्ट यायेत चाहिँ वइच्वंगु खः वन्दना। अनेक किसिमया चाहिँ झीत चाहिँ अहंकार वये यः, ध्यबाया अभिमान वये यः। हला, ध्यबाया चाहिँ अहंकार, ध्यबा दत धाःसा नं, यक्व हे चाहिँ ध्यबा दत धाःसा नं, दुनेंनिसें जि ध्यबा दुम्ह। अले उइत चाहिँ ध्यबा दुगु कारणं वया चाहिँ अले अनेक चाहिँ उइत चाहिँ सहयोगीपिं, चाकरपिं चाहिँ दयाच्वनी, इमिसं नं चाहिँ मपाखें चाहिँ नमस्कार यानाच्वंगु जुयाः नि, उइके चाहिँ तसकं चाहिँ उइके अहंकार च्वनाच्वनी। जि चाहिँ ध्यबा दुम्ह, सकसिनं मानय् याकाच्वंम्ह। अले अय्‌म्ह व्यक्तिपिं नं धर्मया चाहिँ खँ न्यंगुबलय् गुरुपिन्थाय् चाहिँ झुके जुइत थाकुइगु यः। तसकं थाकुइगु। हला, थःत चाहिँ फुक्कसिनं चाकरी यानाच्वं, उइ झोपचार चाहिँ झिपटिं ज्वरय् यानाः मेपिन्त सिधय् क्वछ्वः मनंनि। अले उइ चाहिँ वनेमाल धाःसा तसकं थाकु। उकिं चित्तयात चाहिँ दमन यानाः चाहिँ थ्व वनेमाः। अय् जुयाः चाहिँ स्वयेबलय् वन्दना थें चाहिँ च्वं, उकिं मानसिक पुजा धकाः चाहिँ धयातःगु दु। अहंकार लिसे चाहिँ ल्वानाः दुहां वनेमाः। अले ध्यबाया जक अभिमान मखु, अभिमान ला झीके यक्व हे चाहिँ वये यः। गुलिं चाहिँ अनेक विद्यात सयाच्वनी, काव्यशास्त्र च्वयाच्वनी, सःस्यूगु अभिमान वइगु दु। थःगु शरीरया बल पराक्रमया चाहिँ अभिमान वइगु दु। जातीय अभिमान धइगु चाहिँ वये यः हानं चाहिँ झीके। हला, जातीय अभिमान नं चानचुनगु मखु। उकिं अहंकार अभिमान चाहिँ दु, अय् फुक्कयात चाहिँ क्वतला यंकाः थःम्हं चाहिँ गुरु नाला कइम्ह गुरुया उपरे, बोधिसत्वपिनि उपरे शिर क्वछुइगु। अय् फुक्क अभिमानत नष्ट यानाः चाहिँ क्वहां वयेमाः। अत्यन्त हे थाकु। तसकं झीसं चाहिँ यक्व हे दु, अय् चाहिँ झीसं न्यनातयागु खः ला। आः उकी मध्ये चाहिँ झीसं चाहिँ थ्व महाभारत धइगु ला चाहिँ स्वये स्वल सकसियां। महाभारतय् दुर्योधनया अभिमान छकः स्वये बिज्याहुँसा उयोलि खः ला, गुलि चाहिँ झीसं चाहिँ स्वल नि। थःत अन चाहिँ सु धाःम्ह चाहिँ छु देशय् चाहिँ उइत चाहिँ चिनाः उइत स्याये स्याइन दुर्योधनत। उइत चाहिँ अन चिनाः सु राजां चाहिँ चिनातःगु दु, उगु आगमय् उइत स्याये स्याइन। तर चाहिँ थुइत स्याइ धकाः वनवास वयाच्वंपिं पाण्डवपिन्त वइ चाहिँ दूत छम्हय्‌सिनं थ्व, पाण्डव ला सिक्क हे बल्लाः। उकिं पाण्डवतय् चाहिँ ग्वाहालि काः वन धकाः चाहिँ धाल धाःसा थ्व दुर्योधन मुक्त जुइ, मेपिं नं बचय् जुइ धकाः पाण्डवपिनि ग्वाहालि काः वंबलय् दुर्योधनं चाहिँ सीकाः व चाहिँ ग्वाहालि काः वंम्ह पाण्डवत ग्वाहालि काः वंम्ह उइत चाहिँ तसकं हे सास्ती यातना ब्यूगु का। जि शत्रु थें चाहिँ, उइ चाहिँ अभिमान छु धाःसा उइ दुर्योधनं जि सीसा सित, जि शत्रु यानाच्वंपिनि उयो चाहिँ ग्वाहालि छाय् काः वनेमाः? थ्व अभिमानं झीत थथे जुइ यः कि अभिमान थुलि चाहिँ च्वय् वनी यः, मेपिनियो चाहिँ ग्वाहालि काये मात्रं हे जि क्वय् लाइ धकाः धइगु अय् वयाच्वनी। उकिं तसकं चाहिँ थ्व चाहिँ अहंकार ममकार धकाः धइगु चाहिँ कम चानचुन मखु। उकिं वन्दना धाःबलय् शिरं क्वछुइमाः। ला, क्वछुयाः अथे वनेमाः। तसकं चाहिँ थ्व चाहिँ तसकं चाहिँ उ चाहिँ झीसं चाहिँ इन्द्रिय नं, इन्द्रिय दमन थें तुं अथे यानाः चाहिँ वनेमाः। अले झी चाहिँ बुद्धकालीन चाहिँ जातक झीसं चाहिँ यक्व हे न्यना, उकिं नं चाहिँ अभिमानयो चाहिँ उ कारणं यानाः चाहिँ झीसं सत्कार याये मफु यक्व हे दु। जातीय अभिमानयोलि चाहिँ छगू भगवान बुद्धयो चाहिँ जातक वसपोलं चाहिँ कनाबियागु दु। व नं चाहिँ झीसं चाहिँ सिक्क हे न्यने बहःजू। छकः चाहिँ बुद्ध भगवान चाहिँ थःयो कर्मवश चाहिँ चण्डालयो कुलय् जन्म जू। चण्डाल धाये थःकथं धायेबलय् प्वः, छु धकाः चाहिँ धायेबलय् प्वःत थें, उलि क्वय्। अले वया चाहिँ विदेश यात्राय् वनेमाः। उ टाइमय् विदेश यात्राय् वनेबलय् चाहिँ अले लँय् नयेत धकाः जा थुयाः जा रुमालय् प्वःचिना यंकेगु चलन दु। अले गन थाय् नये मास्ति वइ, जाइत ल्वसालिसे नं म्वाः, जा जक हे नइ, हानं प्वःचिना यंकी, अथे याना यंकी। अले चाहिँ व चाहिँ अन परदेशय् चाहिँ वंबलय् अले मेम्ह छम्ह नं परदेशय् वनेमाःम्ह पासा छम्ह ज्वरल। व धाःसा चाहिँ उच्च जातिम्ह लात। उच्च जातिम्ह लात। अले वं वं इपिं चाहिँ, मेपिं सुं हे दु मखु। लँय् वनेबलय् चाहिँ पासा मन्त ला सिक्क हे म्हाइपुसे, अथे जुयाः चाहिँ पासा छम्ह ला माल। व उच्च जातम्ह चाहिँ जूम्हय्‌सिया उइ चाहिँ मनय् मसं का। जातियो चाहिँ थःयो वयाच्वनी। उइ मनय् मसं, चण्डालम्ह, थी हे मज्यूम्ह, उइत पासा नाल ला मनाल ला। गय् खँ ल्हायेगु, हला, मेथाय् चाहिँ अन समाजय् जूसा ला चाहिँ जितः चाहिँ थन बेइज्जती याइ। का म्वाल का, थ्व परदेशय् वनेत पासा मन्त ला सिक्क हे म्हाइपुसे, थन तक ल्याः मरु का धकाः खँ ल्हालां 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 वःगु का। अले व वं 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 चाहिँ खिउँसे च्वन। बहनी खिउँसे च्वन, खिउँसे च्वंबलय् चाहिँ बासं ला च्वने हे माल, बाय् च्वने हे माल। आः व उच्च जातम्ह चाहिँ च्वय् लाःम्हय्‌सिया थौं हे चाहिँ उइ गन वनेमाःगु थाय् थ्यनी धकाः चाहिँ नयेगु छुं हे ज्वना मवः खनी। वं वं सिक्क हे चाहिँ नये मास्ति वये धुंकल। नये मास्ति वये धुंकल। अले छु याये छु याये, थःम्हं चाहिँ ज्वना मवया। अले निम्हं चाहिँ छगू फल्चाय् बाय् लात। आः बाय् लाःबलय् आः फल्चाय् चाहिँ च्वन ला मच्वन ला, वइ चाहिँ भ्रिचा, आः नापं क्वय् च्वंम्ह थी हे मज्यू, नापं फल्चाय् बाय् च्वन ला मच्वन ला, मेथाय् गनं च्वनेगु थाय् मरु। का म्वाःल का, फल्चाय् चाहिँ च्वंसां थी मखु, व छथाय् च्वनी, जि छथाय् च्वनी, अन थाय् तक ल्याः मरु धकाः फल्चाय् च्वन। अनं लिपा चाहिँ व बोधिसत्व चाहिँ चण्डाल कुलय् चाहिँ जन्म जूम्हय्सिया थः नये माल, जापः फ्यन। फ्यन, आः वं नं स्यू, च्वय्‌म्ह जातम्ह का, आः छु याये का, उइ नं चाहिँ नये मास्ति, पाय्‌क चाहिँ वये धुन, नये मास्ति वयेगु ला उइ नं उलि हे जुइ, जि नं उलि हे चाहिँ खः। आः उइ नं चाहिँ नये मास्ति वये धुंकल, आः छु याये, नइ ला मदइ ला, जिं थ्यू पट्टि चाहिँ जा धकाः। अले उइ चाहिँ आदर तयाः वं चाहिँ चण्डालम्ह चाहिँ जात, व चाहिँ बोधिसत्वं चाहिँ चण्डालम्ह जात च्वय् च्वंम्ह उच्च कुलीनत छपिं नं भपी ला धकाः चाहिँ उइके न्यन। आः नये मास्ति वल, उइ नं उलि हे पित्याःगु खः। अय्‌सां नं क्वय् च्वंम्हय्‌सिनं व याःबलय् उइत चाहिँ अपमान याः थें चाहिँ तयाः, उइत चाहिँ ब्वःबियाः, म्हुतु ल्हानाः ब्वःबियाः, छंगु माःगु मरु, छं थ्यू, जिं नये नं मज्यू, नये माःगु मरु धकाः चाहिँ धाल। आः धासेंलि आः व चाहिँ क्वय्‌म्ह चण्डालम्ह, जिं थ्यू नइ मखु, का म्वाःल का धकाः उइ धमाधम नल। आः नये मास्ति वःबलय् तरंगय् तसकं हीक नये मास्ति वल ला वन, उलिमछि चाहिँ न्यासि वनाः तसकं नये मास्ति वःबलय् कुलय् चाहिँ झी, अथे चाहिँ जुइबलय् चाहिँ गर्जु याः व। उकिं नं न्ह्यःने चाहिँ नयाच्वंगु दु। अथे जुलय् चाहिँ गर्जु ला, उइत चाहिँ आः व उच्च कुलया चाहिँ व चाहिँ लामा च्वय्‌म्ह चाहिँ जातम्हय्‌सिया ला, उइ ला छु याये छु याये जुल, प्वाः हीसे च्वने धुंकल। नये पित्याः, नये पित्याः उलि। आः थ्व चाहिँ क्वय् च्वंम्ह जातं चाहिँ थिया हौ, थियातौ नये मज्यू धयाः जकं वं चाहिँ प्याच्च मेथाय् लाः। नये मास्ति वः तरंग ला हीक हे नये मास्ति वः। व चाहिँ बोधिसत्वं नयाच्वंबलय् उइ ला तसकं चाहिँ नये पित्याः सह याना सह याये मफुत। काय् धाये, व चाहिँ थी हे मत्यःम्ह थियातौ जा। व नं हानं चाहिँ वं नये धुंकल, उइ चिपु जुइ धुंकल जा। मकाये ला धाःसा तसकं नये पित्याः वया। नये पित्याः चाहिँ सुरय् उइ ल्हाः उलु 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 वन। स्वात्त चाहिँ वं चाहिँ नये धुंकल जा थ्याक्क प्यय् कयाः म्हुतुइ तौ, म्हुतुइ घुर्की मफुम्ह का। जातीय अभिमान उलि तक चाहिँ झीके दुने स्वःच्वनाच्वनीगु। घुर्की मफु धकाः चाहिँ धयो, आः वयो नं थी मत्यःम्हय्‌सियो चिपु जा। हला, अन म्हुतुइ गथे यानाः घुर्क्यो, घुर्की मफुत। ल्ह्वय्‌त नं चाहिँ अन छु याये, काये धुन, प्वाथय् नये पित्याःगु दु। उलियो चाहिँ तरंगं चाहिँ छु याये छु याये चाहिँ न्हाचः हे चाहिँ बी धाःबलय् नं भपी ला धाःबलय् चाहिँ जिं काये मफुत। आः नये पित्याःबलय् चाहिँ जिं उयो चाहिँ चिपु जा लाकया। उलि चाहिँ वं चाहिँ दुनेंनिसें उइत घर्के सुना जुयाः हि ल्ह्वयाः बान्त जुयाः सियो। व चाहिँ उच्च कुलीनयाम्ह। का थ्व बाखं नं जातकय् वःगु दु। उलि अभिमान झीके दुने मसीक मचाय्‌क स्वःच्वनाच्वनी हं। जातीय अभिमान, ध्यबाया अभिमान, बल पराक्रमया अभिमान, सःस्यूया अभिमान। अयो अभिमान दतले चाहिँ झी क्वछुइ हे फइ मखु। अले इमिसं चाहिँ थथे चाहिँ मखु ला गुरुपिन्थाय् न्ह्यःने, द्यःपिन्थाय् न्ह्यःने अले च्वने फइ मखु, इपिं लिछिला वनी। अले गुरुपिन्सं नं चाहिँ हानं अभिमानयुक्तपिन्त खास उइत चाहिँ खँ कनी हे मखु। आः गुरुपिन्थाय् न्ह्यःने चाहिँ व खँ कनी उयो चाहिँ हावभाव चाहिँ पाइ। आः गुरुं खँ कं थें व कनाः यंकूसा, अँ, जिं स्यू, जिं न्यनातयागु खः, आमथे खः थर धकाः चाहिँ इमिगु हालेगु स्वभाव जुइ। अभिमानपिनि भतिचा ब्वनाच्वंगु दइ। अले अथे चाहिँ अर्थ धयाच्वंम्हय्‌सित व गुरुं माःगु विद्या हे स्यनी मखु, दुनेगु खँ हे तक चाहिँ स्यनी मखु। अथे जुइबलय् सय्‌क सीकाः नं काये फइ मखु। उकिं दक्वसिबय् पहिलाया चाहिँ झीसं चाहिँ थन यायेमाःगु वन्दना, क्वमालि जुइ सय्‌की, नम्र जुइ सय्‌की, नम्र व क्वमालि चाहिँ जुइ मफुत धाःसा गुरुपाखें छुं हे सय्‌काः काये फइ मखु। हला, अथे जुल धाःसा चाहिँ झीयो मनुष्य जन्म नं सितिं वनी। अयो कारणय् चाहिँ दक्वसिबय् सप्तविधानुत्तर पुजाय् दक्वसिबय् न्हापांया त्वाथः हे वन्दना। थुके चाहिँ यक्व हे दु। हला, आः थ्वयो चाहिँ छ्यं शिर क्वछुइ मफु। भगवान बुद्धयो चाहिँ स्वयं शाक्यमुनि भगवान बुद्धयो कालय् नं चाहिँ वसपोलयो चाहिँ कालय् चाहिँ जूगु दु। वसपोल चाहिँ शुद्धोदन महाराजयो निमन्त्रणाय् बुद्ध भगवान चाहिँ जुइ धुंकाः कपिलवस्तु नगरय् बिज्यात। कपिलवस्तु नगरय् चाहिँ बिज्यात, अले चाहिँ अन भिक्षाटन यानाबीत, अले वसपोलत कपिलवस्तु नगरय् थ्यंसेंनि न्यग्रोध धइम्ह चाहिँ छम्ह शाक्य व्यक्ति मनुखं न्यग्रोधाराम धइगु चाहिँ विहार नं दान ब्यूगु खः। अले अन हे चाहिँ भगवान बुद्ध चाहिँ अन हे विहारय् बिनाच्वन। आः शाक्यपिं फुक्क हे चाहिँ थःथिति हे खः। आः भारतवर्षय् लाःबलय् जक मेपिं जुल। आः थः हे कुलयापिं जातयापिन्त धर्मदेशना बीमाः। आः बाखं ला वसपोलया चाहिँ समय परिस्थितिं चाहिँ कनाबी। अले उ टाइमय् चाहिँ विचित्र प्रकारं चाहिँ वा वःगु हं, न्यग्रोधाराम विहारय् च्वना बिज्याःबलय्। अले चाहिँ अन विचित्र प्रकारं वा वःगु यानाः चाहिँ अन सकसियां न्यं वःपिनि, ओहो, थौं ला विचित्रं हे वा वल। थ्व वा वःगु ला चाहिँ झीगु जीवनय् चाहिँ स्वये मनं धकाः सकसियां मतिइ तयाच्वंबलय् भगवान बुद्धं का, थथे हे चाहिँ न्हापा वा वःगु चाहिँ ई दु। व विषयलय् विसन्तर धकाः धइगु चाहिँ जातक, झीगु हे जातक कने धकाः वसपोलं मतिइ तयाः वसपोल आसनय् च्वनाबीत। अले चाहिँ अन न्यं वःपिं शाक्यपिं चाहिँ वसपोलपिं अन शाक्यपिं यक्व हे दु, आपालं हे दु। अले सु छम्हय्‌सिनं जक हे भगवान बुद्धयात अभिवादन तक जक हे मयाः। वन्दन यायेगु ला गन गन, सु छम्हय्‌सिनं हे मयाः। का शाक्यकुलपिं नं झीगु हे चाहिँ व चाहिँ जाति खःसा शाक्यकुलपिं नं अय् अभिमान दु। बुद्ध भगवानत म्हसीके मफु। गुलि च्वय् लाःम्ह वसपोल, गय् ज्ञान काःम्ह चाहिँ म्हसीके मफु। सु छम्हय्‌सिनं हे अभिवादन तक हे मयाः, छिप्तिं तक हे ज्वरय् नं मयाः, शिर छकः नं क्वः मछ्वः, वन्दन तक नं मयाः, सकसियां उकी मध्ये अप्वः मनूत थकालि मलात भगवान बुद्धसियां, फुक्कसियां चाहिँ मतिइ छु धाःसा, जि व काय्‌चा धायेमाःम्ह, जि ला छय् हे परे जुइम्ह खला। थःसियां चाहिँ क्वकालि, झीसं चाहिँ नमस्कार यायेमाः, वन्दन यायेमाः। भगवान बुद्धया ज्ञान गुलि धइगु चाहिँ वसपोल इमिसं शाक्यपिन्सं थुइके मफुत। थःसियां चाहिँ जन्म क्वय् लात धकाः अथें सु छम्हय्‌सिनं अभिवादन मयाः। अले बुद्ध भगवानं सीका काल, ओहो का, बुद्ध भगवानया ज्ञानप्रति जिगु चाहिँ जातीय कुलं म्हसीके मफुत। थ्वं चाहिँ उमेर स्वल। थथे यात धाःसा शास्त्रया चाहिँ धर्म गौरव दइ मखु। गौरव मदय्‌क चाहिँ कन्हु धर्मया चाहिँ फल नं दइ मखु धकाः चाहिँ सीका कयाः, आः थथे याये मज्यू, थुमित चाहिँ न्ह्याःसां क्वमालि याये माल, नम्र याये माल। वसपोलके ला ऋद्धि प्रातिहार्य दु। अले भगवान बुद्ध थःगु आसन आकाशय् बिनाः थःगु तुतिइ पालि च्वंगु धू कुर्काः चाहिँ इमिगु छ्यनय् लाकाः बिल। अले थथे खँसें तिनि, ओहो, का जि ला चाहिँ छय् मचा, जि ला काय्‌चा धकाः धयाच्वनु। अपाय्‌धंगु पुरुषार्थ प्रातिहार्य दु खनी धकाः अले तिनि वसपोलयात वन्दन यात। अले वन्दन याःबलय् धर्मया गौरव दत। अले तिनि वसपोलं विसन्तर जातक कनाबिया। उकिं अभिमान, अहंकार धकाः चाहिँ धइगु चाहिँ झीगु चित्तय् दुनेंनिसें थथे थानाच्वनीगु। उकिं झीत अभिमान, अहंकार हयाच्वनीगु। व चाहिँ धर्मया लागि बाधा खः। न्यनेकने सय्‌के सीकेया लागि बाधा खः। अय्‌पिन्त गुरुपिन्सं बांलाक स्पष्ट खँ कनी नं मखु। अले अहंकार अभिमान थानाच्वंगु चाहिँ अय् चित्तं चाहिँ धर्म अभ्यास याये फइ नं मखु, च्वय् थ्यंक वने फइ मखु। अय् जुयाः चाहिँ वन्दना दक्वसिबय् न्हापां हे वन्दना यायेमाः। वन्दना याये सय्‌कि। थ्व चाहिँ शिरं जक मखु, चित्तं हे वइगु। चित्तंनिसें चित्तयात थः चाहिँ नम्र जुयाः चाहिँ वनेमाः। उकिं लामा गुरुपिन्सं, लामा गुरुपिन्थाय् चाहिँ झी सय्‌का सीका वल, धर्म देशना वन धकाः चाहिँ अन सय्‌का सीका वनीबलय् दक्वसिबय् न्हापां हे दण्डवत याये हे स्यना हइ। का दण्डवत याये सय्‌कि। अय् जुयाः चाहिँ लामा गुरुपिन्थाय् वंबलय् अप्वः हे दण्डवत यानाच्वंगु झीसं खनी। उकिं सप्तविधानुत्तरया दक्वसिबय् पहिले चाहिँ आदिकर्मिकपिन्त चाहिँ थन धयातल बोधिसत्वपिन्सं वन्दना यायेगु। गुरुपिन्थाय् न्ह्यःने क्वमालि जुइगु, नम्र जुइगु, सःस्यूसां हे मस्यूम्ह थें, ध्यबा यक्व दःसां हे चाहिँ मरुम्ह थें, हला, अय् भाव यानाः क्वय् च्वनाः सय्‌के सीकेगु प्रयास यायेमाः, उइत चाहिँ वन्दना धकाः चाहिँ धाइ। अनं लिपा अले पूजन धकाः धइगु वइ। दोस्रा पूजा, पूजन, पूजा। अले झीसं चाहिँ तथागतपिन्त, गुरु बुद्ध बोधिसत्वपिन्त, त्रिरत्नपिन्त, बोधिसत्वपिन्त, भगवानपिन्त, थःम्हं चाहिँ न्यनाकइम्ह गुरुपिन्त आदर सत्कार, वन्दना तयाः ला आदर सत्कार याये धुन। अले गुरुपिंपाखें चाहिँ झीसं अनेक चाहिँ धर्मदेशना न्यना कायेगु, वसपोलपिंपाखें प्रवचन न्यना कायेगु, वसपोलपिनिगु निर्देशन अनुसार चाहिँ झी सय्‌के सीका वनेगु। अय् जुयाः निंतिं गुरुपिन्त आदर सत्कार यायेत चाहिँ झीसं गुरुपिन्त पूजा, पूजन धकाः नं याये सय्‌केमाः कल्याण मित्रपिन्त हला। अले पूजा चाहिँ वसपोलपिन्त चाहिँ पूजा यायेगु धकाः चाहिँ धयो। अनेक गुरुपिन्सं झीगु लागि झीत चाहिँ ज्ञान बीत वसपोलपिन्सं मेहनत यानाबिज्याःगु खः। गुरुपिन्सं चाहिँ थथे चाहिँ झीत चाहिँ स्यनेकने यानाबिज्याःगुलिं यानाः चाहिँ धर्म सय्‌के सीके फुगु खः धकाः चाहिँ गुरुपिनिगु प्रति आदर गौरव तयाः चाहिँ गुरुपिन्त यथाश्रद्धा अनेक चाहिँ थःके गच्छे अनुसार, थःम्हं बी फुते अनुसार उपहार, दक्षिणा, वस्त्र चढे यायेगु, उइत चाहिँ पूजा धकाः चाहिँ धाइ। देवतापिन्त चाहिँ जूसा अनेक चाहिँ झी स्वां चढे यायेगु, धूप चढे यायेगु ला, अयो चाहिँ चढे यायेगु उइत पूजन धकाः चाहिँ धाइ। अले उके मध्ये चाहिँ वज्रयानयो चाहिँ धर्मयो परम्परा चाहिँ वनीबलय् गुरुइत, गुरु हे चाहिँ सर्वेसर्वा का। गुरु हे ला, थौं गुरुपुन्हि नं खः। वज्रयानय् गुरु धइम्हय्‌सिनं अति हे तःधंम्ह सिद्धवान गुरु जुल धाःसा गुरुके परचित्त ज्ञान धयो चाहिँ दयाच्वनी। शिष्यपिंके वा सुं न्यं वःपिंके उयो चित्तयो अवस्था थयो। उइके चाहिँ राग थुलि दु, द्वेष थुलि दु, मोह थुलि दु। उइत थथे, वं चाहिँ थुलि ज्यावल, थुलि तकयो चाहिँ ज्या जूसा याये फइ, अनं चाहिँ च्वय् चाहिँ ज्या जुल ला चाहिँ म्हाकाः चाहिँ व बिस्युं वनी, छाय्‌धाःसा उइके पुरुषार्थ मरुनि, अल्सीपन आपाःनि धकाः धयो। अयो फुक्क गुरुपिन्सं सीका सय्‌का थुइत थु किसिमं धर्मदेशना बीमाः, थुइत थु किसिमं बीमाः धकाः धयो। अयो बांलाक चाहिँ सीका तइ, अथे जुयाः चाहिँ गुरुपिंके परचित्त ज्ञान धकाः चाहिँ धयो, अयो चाहिँ दयाच्वनी। उकिं अयो चाहिँ परचित्त ज्ञान स्वयाः चाहिँ अथे बीपिं गुरुपिन्त अले वज्रयानयो चाहिँ पुजाय् व हे गुरु, गुरुपाखें चाहिँ झीत तरे जुइयो। व हे गुरुं चाहिँ झीत चाहिँ माःगु ज्ञान बियाः चाहिँ तरे याइयो। झीयो चाहिँ फुक्क चाहिँ सत्त्व प्राणीपिंके, फुक्क संसारय् दुपिं इमु, किचा, धैं, कुसिंनिसें फुक्क चाहिँ फुक्क प्राणीपिंके बुद्ध जुइ फइगु हेतु, बुद्ध जुइ, सकलें चाहिँ भगवान बुद्ध थें बुद्धत्व प्राप्त यानाः बुद्ध जुइ फु। अर्थात् सकलें प्राणीपिन्सं अनुत्तर सम्यक सम्बोधि ज्ञान लाना काये फु। अनुत्तर सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त यायेगु चाहिँ हेतु सकलें प्राणीपिनिगु चित्तय् दु। गुरुपिन्सं बांलाक स्यू, झीसं जक मस्यू। अले व हेतु उइत चाहिँ परिपाक यानाः उइत हेतु दु, हेतु दु धायेकथं ला चाहिँ झीसं चाहिँ लाभ याना काये फइ मखु। उइत चाहिँ क्यनाः ध्वाथुइक चाहिँ व हेतुइत परिपाक याये मानि। व परिपाक यानाबियो चाहिँ सु ले धाःसा गुरुके। छम्ह चाहिँ छिपिं झी जःलाखःला दु हं। अले व जःलाखःला नं चाहिँ छुं स्यू धाःसा नापं इमिथाय् बौबाज्यांनिसें तसकं हे लुँयु बुद्ध मूर्ति दु। अले व बुद्ध मूर्ति चाहिँ धुलं गयाः ब्वः ब्वः चाथाय् धुंकल। आः काय्‌पिन्सं चाहिँ मस्यू, छय्‌पिन्सं मस्यू। अले व काय्‌पिन्सं, छय्‌पिन्सं, अले चाहिँ व नापं च्वंम्ह जःलाखःला बुरां छिमिथाय् चाहिँ अति हे महत्त्वपूर्ण लुँयु बुद्ध मूर्ति दु धकाः चाहिँ धाल। काय्‌पिन्सं मालां माले मफु। अले व चाहिँ छेँय् वयाः वं चाहिँ, का स्व, छिमिथाय् चाहिँ धुकुति पक्का मदइ हे मखु। अब छिमिसं चाहिँ बौबाज्यापिन्सं जितः क्यना वं धकाः वसः फुसः माःबलय् ला चायु चाहिँ ग्वारा जक। अय्‌सां नं वं स्यू जुयाः व चायु ग्वारायात थाथामथा यानाः फुक्क चाहिँ धू लिकनाः बः बः चाहिँ किनाच्वंगु फुक्क हे धू यानाः सफा यानाः क्यंबलय् लुँयु मूर्ति। इपिं ला काय्‌पिं चाहिँ तसकं खुसि जुयाः लय्‌ताल। थथे तुं झीयो चाहिँ तथागत, झीयो चाहिँ बुद्ध जुइ फइगु चाहिँ क्षमता झीयो चित्तय् दु, पुसा दु, तथागत जुइगु पुसा दु, उइत तथागत गर्भ धाइ। व तथागत गर्भ नकतिनि चाहिँ लुँयु बुद्ध मूर्ति बः बः खिति थानाः लुँयु चाहिँ बुद्ध मूर्तित खने मफया च्वं थें तुं बः बः चाहिँ मखु ला, झीयो चित्तय् खिति थानाः व तथागत जुइ फुयो क्षमतायात झीसं मखनाच्वं। आः व खंका बीम्ह सु ले धाःसा गुरु। गुरुं तिनि मांम्हेसित माःकथं धर्मदेशना यानाः पहल यानाः चाहिँ उइत चाहिँ बुद्धत्व थ्यंक वनेगु मार्ग क्यना बिज्याइयो। उकिं अपाय्‌धंम्ह चाहिँ गुरुइत चाहिँ झीसं अनेक चाहिँ थःयो गच्छे अनुसार चाहिँ झीसं चाहिँ व चाहिँ चढे यायेमाः। अले गुरुप्रति गौरवता नं दत, सत्कार नं दत, अले गच्छे अनुसार चाहिँ चढे यानाः अथे याःगु अनुसारं चाहिँ झीके छु ले धाःसा त्याग भावना नं वयाच्वनी। धर्म सय्‌का सीका वनेत त्याग भावना नं झीके माः। बिना त्याग भाव, वैराग्य भावं चाहिँ झी वने फइ मखु हला। झीके अत्यन्त हे चाहिँ नुगः स्याःगु भावत नं वयाच्वनी। अति हे चाहिँ नुगः स्याःम्हय्‌त मात्सर्य स्वभाव धकाः चाहिँ धाइ। अति हे चाहिँ तसकं तसकं नुगः स्याःपिं नं दु। बुद्धकालीनय् नं अथे यक्व हे दु। बुद्धकालीनय् चाहिँ करोडपति चाहिँ जुयाः नं करोडपति व माक्व हे ध्यबा दु। व चाहिँ बुराम्हय्‌सिया चाहिँ उ टाइमय् मार्पा थें चाहिँ जाःगु, उ टाइमय् चाहिँ दक्वसिया थाहां वःगु चाहिँ झी साहु मरित मार्पा थें चाहिँ जाःगु छु छु याना अय् वं। परिवारय् चाहिँ 15म्ह 16म्ह दु, काय् छय् छुइ उलि दु। यक्व हे ध्यबा दु, इत ला चाहिँ ध्यबा ला चाहिँ न्हय्‌पसय्‌त गाःगु ध्यबा दु। अब मार्पा चाहिँ छुयाः चाहिँ नयेबलय्, व मार्पा दय्‌काः नयेबलय् काय् छय् छुइपिन्सं नं इनाबीबलय् यक्व छुइ माल, यक्व ध्यबा खर्च जुइ धकाः नये मास्ति वः ल्वः वनाः व मार्पा छुइगु ज्या याये मयाः। अय्‌म्ह नं चाहिँ दु हला। व चाहिँ इत मात्सर्य स्वभाव धकाः चाहिँ धाइ। अले झीगु नं चाहिँ जनमानसय् थौंकन्हय् नं यक्व हे जुयाच्वनी। यक्व हे जुयाच्वनी। यक्व हे चाहिँ ध्यबा दःसां नं मेपिनि उपरे त्याग याये मफु। गुरुपिनि उपरे, गुरुपिनि बोधिसत्वपिनि उपरे पूजन, पूजन धकाः धयागु चाहिँ गुरुपिंपाखें चाहिँ खँ न्यना कायेबलय् गुरु बोधिसत्वपिन्त वसपोलपिन्सं कना बिज्याःगु धर्म देशनायात अय्‌त आदर गौरव चाहिँ तयेत चाहिँ पुजा सत्कार यायेत काय वाक् चित्त थें थःगु शरीर थ्यंक हे पूर्ण त्याग याये फुगु चाहिँ अय् चाहिँ श्राद्धापूर्तित इनाबीत अय्‌पिं तसकं याकनं हे छकलं हे अनुत्तर सम्यक सम्बोधि ज्ञान तक हे थ्यनी। उकिं थ्व नं चाहिँ शरीरया खेल मखु, चित्तया खेल। चित्त थ्व चाहिँ पुरुषार्थ याये फुम्ह हला। अले अय् पुरुषार्थ बमलाःपिन्त महायानया शब्दय् हीनाधिमुक्ति धाइ, हीन अधिमुक्ति। जाँगर पुरुषार्थ बमलाःपिं धाः। अले अधिमुक्ति बल्लाःपिं सुर फुर दुपिं चाहिँ अय्‌पिं बोधिसत्वपिन्सं जक याये फइ। उकिं पूजन धकाः चाहिँ धयो। गुरु बोधिसत्वपिन्त, त्रिरत्नपिन्त थःगु गच्छे अनुसार पुष्प, धूप, गन्ध, रस आदि चाहिँ चढे यायेगु गु कारणं यानाः चाहिँ झीके वैराग्य भाव, त्याग भावना चाहिँ बढे जुइ। गुरु चाहिँ पिन्त चाहिँ आदर सत्कार चाहिँ तःगु नं चाहिँ ठहरे जुइ। थःगु चाहिँ नुगः स्याःगु भाव नं मदया वनाः अन चाहिँ थःगु चाहिँ चित्तमल नं मदया वनी। सप्तविधानुत्तर पुजाय् चाहिँ दोस्रो चाहिँ झीके दय्‌के माःगु चाहिँ झीसं याये माःगु पूजन। अन तेस्रा पाप देशना, पाप देशना। पाप देशना धयो चाहिँ झी महायान धर्मय् ला तसकं चाहिँ महत्त्व दु, भन्तेपिन्थाय् नं चाहिँ दु। झीके दुने राग, द्वेष, मोह आदि अनेक चाहिँ दनि। अयो चाहिँ सुलाच्वंगु दनि। छकः निकः चाहिँ तं पिहां वल ला चाहिँ तंया भेगय् सनीबलय् जक राग द्वेष खनियो, मचाय्‌क चाहिँ सुलाच्वनियो हला। अयो अले अयो कारणं यानाः चाहिँ झीत इलय् ब्यलय् चाहिँ पाप कर्म याका हे च्वनी। लोभ चित्त उत्पत्ति जुइ। मेथाय् चाहिँ गनं गिनं वःसा चाहिँ झीसं सामान खुया हे हइ, हेका हे काइ, ठगे याना हे काइ। लोभ चित्त दु, दाजुकिजा दाजुकिजा दुसा इन्चि इन्चियो खँय्, अयो खँय् हे छल कपट यानाः थःयो चाहिँ बुँ गाये धुंकल, अःपु छपुसां उखे छ्वयाः चाहिँ अप्वः काये काइ। अंशयो खँय् नं चाहिँ गडबड जुया जुइ, हला, अथे जुइ, काय्‌पिं स्वम्प्यम्ह दयाच्वनी। मांबौपिं नं चाहिँ थःयो काय्‌बौप्रति चाहिँ माया चाहिँ बराबर मजुइ। थःत चाहिँ धाइम्ह बौया चाहिँ माइलाम्ह काय्, मांया कान्छाम्ह काय् अथे जुयाच्वनी। अले चाहिँ उइ चाहिँ यःम्हप्रति चाहिँ थुइत भतिचा अंशभाग बढे जूसा ज्यू धयो नं अयो सोचाइ नं दयाच्वनी। अयो कारणं यानाः चाहिँ यक्व हे मचाय्‌क मसीक झीसं चाहिँ पाप कर्म याइ। अले अयो चाहिँ व बाहेक चाहिँ धर्मयो अध्ययन याना मतःपिं मस्यूपिन्सं ला छु जक छुके जनावरत चाहिँ थेक गः कियाच्वंगु दु, न्हिलाच्वनी, हा हा धकाः चाहिँ लय्‌तानाच्वनी। झीत अनेक चाहिँ फेसबुकय्, युट्युबय् चाहिँ बिया हे हः खला। झीके पूर्व जन्मयो संस्कार चाहिँ झीके दुलिं बुद्ध कुलय् चाहिँ जन्म जूगुलिं प्राणीपिन्त चाहिँ व घाःपाः जुयाः सास्ती जू खन ला झीके करुणा चित्त उत्पत्ति जू, मिखां ख्वबि वः, झीगु संस्कार दुलिं। मरुपिं छकः स्वयाबिउ युट्युबय् का, उखुन्हु द्वहंयात थेक कित, अन हिबा झोल छटपटे जुल, झन न्हिलाच्वनी, लय्‌तानाच्वनी खला। अयो। अन चाहिँ झी चाहिँ अन मेपिं चाहिँ दुःख सियाच्वंसां चाहिँ मेथाय् चाहिँ देश वास्ता याइ मखु वं। मेथाय् चाहिँ युरोपपिनि देशय् मोटरसाइकल एक्सिडेन्ट जुयाः चाहिँ थन तुति ल्हानाच्वन। अन चाहिँ मनू जुयाच्वंगु दु, वास्ता हे मरु वं। अन हिबाबा वयाच्वंगु दु, थां सुं गुम्ह वयाः चाहिँ मोटरसाइकल थना ब्यूसा ज्यू, उयो चाहना लँय् वनी, बाइ धकाः चाहिँ अथे जक ल्हाः जक संकाः वनी। थन जूसा चाहिँ थनाबी, घाःपाःलि चाहिँ उइत वासः इसं यानाबी, अस्पताल नं यंकी, छाय् झीके संस्कार दु। उकिं पाप देशने चाहिँ झ्वलय् चाहिँ अय्‌सां अथे चाहिँ संस्कार दःसां झीके मगाःनि, मगाःगु मचाःगु क्लेशं यानाः झीके अनेक चाहिँ पाप कर्म जुयाच्वनी। अनेक हे चाहिँ चाय्‌कं मचाय्‌कं हरेक हे दइ। गुलिगुलिस्यां चाहिँ हानं दइ, नुगः स्याःगु स्वभावं गय् तक याये यः धाल धाःसा थःथाय् चाहिँ ज्यामि तइ, ज्यामि तयाः स्वन्हु प्यन्हु ज्यामि तल ला, अनेक किसिमया चाहिँ आः झी छेँजि छु ज्या याकल जुइ, आः 8000 न्हु चाहिँ हिसाब याके धुंकाः हिसाब यानाः स्वःबलय् 15 ह्रः पिहां वल, 15 ह्रः बीमाः, आः मू नं चाहिँ छिने याःगु खः। ओहो, 15 ह्रः खंबलय् अले थःके उलिमछि बीमाल धइथें अथे वयाः अले नुगः स्याःपिन्सं आलताल यानाः 5 ह्रलं 7 ह्रलं चाहिँ गाकाः लिपा चाहिँ नाप मलायेगु, बिया मछ्वयेगु, उइत चाहिँ पचय् याना छ्वयेगु। अय् स्वभाव नं जुइ। हानं चाहिँ गुलिसिनं चाहिँ थःथिति सुइ गुम्हय्‌सिके चाहिँ धिबा त्याके यायेत, सामान त्याके यायेत लोभ चित्त यानाः चाहिँ उइत लित मबियु, अय् पत्ति नं जुइ। अनेक किसिमया चाहिँ अकुशल यानाच्वनी। अकुशल धर्म चाहिँ झीके व चाहिँ जूलिसे चित्तय् थाना वंगु खिति धकाः चाहिँ उइत चाहिँ सीक्यू। अनेक किसिमया राग, द्वेष, मोह, मान, ईर्ष्या, अभिमान यानाः चाहिँ अनेक अकुशल चाहिँ कर्मत वयाच्वनी। अनेक चाहिँ झीसं अथे जुयाः चाहिँ अकुशल चाहिँ झीसं चाहिँ अकुशल मवयेमा धकाः बुद्ध भगवानपिन्सं झीत पञ्चशील, अष्टशील, दशशील आदि चाहिँ बियातःगु खः। अय्‌सां नं धर्म अभ्यास याना च्वंच्वं च्वंच्वं हे झीत मचाय्‌क मचाय्‌क हो राग, द्वेष, मोह, मान यानाः चाहिँ झीत चाहिँ अनेक किसिमया अदत्तादान यायेगु, मृषावाद चाहिँ मखु खँ ल्हायेगु, मेपिन्त कष्ट बियेगु यानाच्वनीगु का। व धइगु चाहिँ चित्तया खिति हं। गुलि गुलि चाहिँ चित्तय् खिति थात, गुरुपिनिगु चाहिँ खँ न्यना काःसां नं उइत चाहिँ अभ्यास यानाः बांलाक चाहिँ थुइका काये फइ मखु, अभ्यास याये काये फइ मखु। अथे जुयाः निंतिं अय् चाहिँ अकुशल चाहिँ झीसं मदय्‌का चाहिँ छ्वयेमाः। गथे कि शरीरयात, हला, शरीरय् च्वंगु खितियात चाहिँ झीसं साबुं थानाः यचुक चाहिँ मल खिति चाहिँ छ्वइ। अथें तुं चित्तयागु चाहिँ अकुशलयात चाहिँ अय् खितियात मल अय्‌त छ्वयेमाः। झीसं चाहिँ च्वत्तुक चाहिँ अय् मदय्‌क चाहिँ छ्वयेमाः। अले तिनि झीसं धर्म अभ्यास याये फइ। अथे जुयाः निंतिं चाहिँ उइत चाहिँ अय् मदय्‌का छ्वयेगु उपाय चाहिँ बुद्ध भगवानपिन्सं यक्व हे चाहिँ झीत चाहिँ कनातःगु दु। अले अय् चाहिँ झीसं याना वइगु अकुशलयात न्हापा न्हापाया जन्मया चाहिँ अकुशल कर्म, उइत पाप कर्म धाइ, उकियात मदय्‌केगु उपाय दु। उकी मध्ये निता स्वता कनातःगु दु, उकी मध्ये छता खः पाप देशना। थःम्हं चाय्‌कं वा मचाय्‌कं चाहिँ जूपत्ति पाप कर्मयात चाहिँ लिपा चाहिँ लुमंकाः थःम्हं चाहिँ चाय्‌काः प्रायश्चित यायेगु, पश्चाताप चायेगु। व चाल धाःसा व पाप कर्म बिस्तारं फुनावंगु मार्गय् लाइ हं। थःम्हं चाल धाःसा का, हला? आः उलिमछि चाहिँ तसकं तःधं हे पाप याना, पाप ला मचाः याना धकाः पाप स्यू, अय्‌सां मचाय्‌क अझ हे पाप यानाच्वंपिं मनूत ला संसारय् गुलि गुलि का। व पाप यानागु चाहिँ पाप सिक्क चाहिँ चाय्‌के थाकु नि। व चाय्‌केगु धइगु हे, व चाःगु धइगु हे भिंगु मार्गय् लाःगु। ए, जिं याना चाहिँ ला थ्व ला चाहिँ, ओहो, उइत चाहिँ उलिमछि दुःख जुल खनी का। हला? अन चाहिँ आः दाजुकिजापिं दथुइ अंश भागय् जिं अप्वः कयाबिया का, इमित चाहिँ अन्याय जुल खः। इमित मगात सः, इमित गय् थाकुल जुइ, जिं याये मज्यू खः धकाः चाहिँ व चाल लायेगु चाहिँ, व चाल लायेगु धार्मिक चाहिँ जुयावःगु व चाल लायेगु। गथे कि चाहिँ झीगु चाहिँ जीवनय् अनेक चाहिँ तसकं चाहिँ झीसं चाहिँ चित्तं मनं भेटे याये मफु परिस्थिति जुल ला झी हाउस यानी। ध्यबाया चाहिँ तःधंगु समस्या, परिवारय् कचकच, तसकं तःधंगु रोग, यक्व हे वातावरण मिले मजू, झीगु चित्तं मनं सह याये मफु वातावरण जुल ला झीत हाउस यानाः वनी। अन वें थ्यंक हे जुइ। वें जुल ला थः गन वनाच्वना, सु नापलानाच्वना, गय्‌थाय् थ्यन, छुं हे चाइ मखु, उयो चाहिँ अभद्र व्यवहार जूवनी। अले वें चाःम्ह छम्ह नं वें चाःम्हय्‌सिया व लना वइ हं। गय्‌थाय् लना वः धकाः चाहिँ चाय्‌केमाः धाःसा उयो व्यवहार ला चाहिँ लाक्वपाक्व मिले मजू, गन गन छु हाले मत्यः हाला वइ, याये मत्यः याना वइ। अले अयो चाया वइ दुहां व वें चाहिँ चाया वल ला व लना वः धकाः सीक्यं। ए, थ्व बौद्ध सभा चाहिँ जुयाच्वं। जि ला चाहिँ स्व, जिगु म्हय् लं हे मरु। जि गन धकाः चाहिँ अयो चायावलय् वें जू लाना वः। हला, पटाचारा नं चाहिँ बुद्ध भगवानया चाहिँ सभाय् चाहिँ थ्यंबलय् बुद्धया आनुभावं थःके चाहिँ लं मरु हे चाल। अथें तुं वें जुया हःपिन्सं थःम्हं अभद्र व्यवहार चाहिँ गनं याः मिले मजू, चायावल धकाः चाहिँ धाल धाःसा वें जू लाया वः। उकिं तुं अकुशल थःम्हं पाप कर्म यानाः मेपिन्त दुःख जूपति चाहिँ वं चायावल चाय्‌के फत धाःसा व भिंगु मार्गय् थ्यंव। उकिं प्रायश्चित यायेमाः। थःम्हं चाहिँ पश्चाताप चाय्‌केगु। अयो सुनां याये फइ? गुरुपिन्थाय् चाहिँ गुरु संगत दुपिं, कल्याण मित्र संगत दुपिं, गुरुपिनिगु खँ न्यनाः निर्देशन मार्गय् च्वनाः अभ्यास याःपिं, समथया अभ्यास याःपिं, विपश्यना अभ्यास याःपिं, इमिसं जक चाय्‌के फइ। इमिसं जक भिंगु मार्गय् वने फइ। उकिं पाप देशना धकाः चाहिँ धयो गुरुपिन्थाय् चाहिँ न्ह्यःने च्वनाः, गुरुपिं चाहिँ मदइबलय् बुद्ध भगवानया मूर्तिया न्ह्यःने नं ज्यू धकाः धयातःगु दु, पौभाः चित्रया न्ह्यःने नं चाहिँ ज्यू। अन थाय् चाहिँ च्वनाः धात्थें पश्चाताप चाःम्ह वं जक याये फइ, मेपिन्सं याये फइ मखु। मेपिं ला चाहिँ, ओहो, पाप देशना यात ला, झी नं पाप यानातःगु धकाः मेपिन्सं सीका काइ धकाः ग्याइ, उमिसं याइ मखु। धात्थें चाहिँ चाःम्ह धार्मिक पुरुष जूम्ह वं जक याये फइ। भो भगवान, भो गुरु, भो शास्ता, जि थयो थयो चाहिँ टाइमय्, थयो कारणं चाहिँ रागयो चाहिँ बसय्, द्वेषयो बसय्, तंयो बसय्, थयो इन्द्रिययात दमन याये मफया, चित्तयात दमन याये मफया, थयो थयो अपराध चाहिँ यानागु दु। थयो थयो चाहिँ जिं मेपिन्त चाहिँ ध्यबा खुया कया, हेका कया, ठगे याना कया, अन्याय याना कया, अयो याना कया दु धकाः चाहिँ व पश्चातापं चाहिँ थःम्हं चाहिँ व्यक्त यात धाःसा वं याःगु अकुशल फुनावनी हं। झीयो चाहिँ शरीरय् साबुन थाना म्वःल्हुसे खिति मदयावं थें खिति मदयावनी। इत पाप देशना धकाः चाहिँ धाइ। पाप देशना चाहिँ गुरुपिन्थाय् न्ह्यःने, भन्तेपिन्थाय् न्ह्यःने, अनागारिक गुरुमांपिन्थाय् न्ह्यःने, गुपिं धार्मिक अभ्यासय् पोख्त जुयाच्वंपिं इमिथाय् न्ह्यःने याये फय्केमाः। अर्थात् त्रिरत्नयो मूर्तिया न्ह्यःने याये फय्केमाः। हला? उखुन्हु चाहिँ मिलारेपायो बाखं कनाबलय् नं मिलारेपां नं चाहिँ गुरु चाहिँ दकसिबय् पहिला मार्पा नापलाः वःबलय् अथे हे प्रायश्चित ला उइके न्हापां हे चाहिँ दये धुंकल। मिलारेपां नं चाहिँ थःयो कुविद्या, बक्सी विद्यां चाहिँ थः ककम्हय्सियो चाहिँ छेँ भड्के यानाः 35म्ह अन चाहिँ मनू सीगु दु। अन चाहिँ प्वँ वाय्काः चाहिँ उलिमछि थःयो चाहिँ लोकय् चाहिँ च्वंम्ह समाजय् च्वंपिनि फुक्क हे चाहिँ बाली नाश यानाब्यू। उयो मनय् अनं लिपांनिसें व चायावल। झी चाहिँ वें जूम्ह चायावल थें धार्मिक व्यक्ति जुल। ओहो, उलिमछित गाः, वर्षौं वर्षयात गाः चाहिँ अयो चाहिँ अन्न बाली जिं नष्ट यानाबिया। जितः ला अत्यन्तय् पाप लाइ, जि नरकय् वनेमाली। उइत पश्चाताप जुल। 35म्ह 35म्ह चाहिँ ज्यान कया। उइ पश्चाताप जुल। आः थ्व पापं चाहिँ पाप फुकेगु चाहिँ उपाय कनीम्ह गुरु जितः गुलय् चूलाइ, उके ब्वाँय् जुयाच्वं। अथे जुयाः मार्पा गुरु चाहिँ संगतय् पहिला चाहिँ लाः वंबलय् मार्पा गुरुथाय् वं चाहिँ पश्चातापं चाहिँ दकसिबय् पहिला गुरुयात संगत यानाः व्यक्त याःगु हे पाप देशना। भो गुरु, जि छपिन्थाय् चाहिँ वया। जिगु जीवनय् चाहिँ जिं ततःधंगु पाप यानागु दु। जिं चाहिँ न्हापा जिमित अन्याय याःपिं धकाः चाहिँ जिमि मांनं चाहिँ प्रेरणा बियाः चाहिँ जितः चाहिँ थ्व अन्धविश्वासया कुविद्या सय्के छ्वल। जिं सय्का कया, जिं सीका कया। अथे हे चाहिँ तंया बसं जिमि चाहिँ जिमित अन्याय याःपिं धकाः जिमि ककया चाहिँ काय्‌या चाहिँ स्वयम्वर ब्याहा भचा हये धुंकाः चाहिँ थःया चाहिँ छेँय् न्ह्याइपुकाः रसरंग यानाच्वंगु बखतय् जिं व विद्या प्रयोग याना, गुफाय् च्वना। गु विद्या प्रयोग यानाः चाहिँ कारणं यानाः छेँ दुं वयाः चाहिँ अन चाहिँ च्वनाच्वंपिं 35म्ह मनूत न्हानाः सियो। आः अयो चाहिँ भ्वय् थाय् नकतिनि चाहिँ ब्याहा यानाः वःगु, गयो चाहिँ सुमधुर चाहिँ तसकं लय्ताय्क सकस्यां रसरंग यानाः चाहिँ च्वंपिं व चाहिँ न्हानाः सीबलय् इमित गुलि पीडा जुल, गुलि कष्ट जुल, ला इमि कष्ट जुल। जितः चाहिँ न्ह्यः हे मवः गुरु चाहिँ थयो चाहिँ जिं यानागु दु। हानं चाहिँ जिं उलि जक चाहिँ मगानाः चाहिँ प्वँ वय्काः अयो चाहिँ वय्केगु विद्या सय्का कया। उलिमछि चाहिँ बाली चाहिँ बाली लय् बाकि दनि, बाली लय् दुम्ह सकस्यां चाहिँ छकलं पालक लय् धकाः चाहिँ धयाच्वंगु थाय् अयो वाफय् वय्काः चाहिँ फुक्क हे बाली नष्ट यानाबिया। गुलिसे अन्नया हाहाकार जुली। हे गुरु, अयो पाप कर्म जि पक्का हे चाहिँ नरकय् लाइ, छपिन्सं रक्षा यानाबिज्याहुँ धकाः व याः। अयोत पाप देशना। अले पाप देशना चाहिँ झीसं चाहिँ व यायेगु नं थ्व नं थाकु। आः झीसं झीयो बानीया चाहिँ स्वभाव पाप लुकय् यायेगु बानी, कयासां मकया धकाः चाहिँ धायेगु बानी झी, हला। यानासां मयाना धकाः चाहिँ धायेगु बानी, धयासां मधया, मधयासां धया, अयो बानी चाहिँ छयो पाप कर्म लुके यायेगु झीके बानी हे जुयाच्वंगु जुयाः झीसं गुरुपिन्थाय् न्ह्यःने स्पष्ट रूपं थःम्हं यानागु पाप कर्म तल ला सकसियां सी धकाः चाहिँ झीके ग्याःचिकु पहलं यानाः व चाहिँ झीसं पाप देशना यायेत थाकुयाच्वनी। हानं अयो पाप कर्म यानाः पश्चाताप चाहिँ जुइकेत धयो तसकं सय्‌क सीकाः धात्थें धार्मिकया दुने थ्यंक अभ्यास याये फुम्हय्‌सिनं जक पश्चाताप याइ जुल। मेपिं ला पाप कर्म यानाः नं जिं पुण्य याना, धर्म याना धकाः चाहिँ सोचे यानाच्वनी हो। अथे जुयाः चाहिँ भ्रष्टाचारं कमय् याःपिं झी उलिमछि दु, इमिसं पश्चाताप मयाः। इमिसं उलि याःबलय् चाहिँ गुलि चाहिँ विकासया ज्या रोके जुल, उके लाना अथे धकाः चाहिँ इमिसं सोचे मयाः। अथे सोचे याःसा ला देश गुलि चाहिँ बने जुइ धुंकूगु सोचे याये मखु। व सोचे यायेत नं धर्मया अभ्यास जुयाः विपश्यना अभ्यास दुपिं धार्मिक व्यक्तिपिन्सं जक सोचे याये फइगु खनी। उकिं तेस्रोलि तलय् चाहिँ झी चाहिँ गुरुपिन्थाय् न्ह्यःने, बोधिसत्वपिन्थाय् न्ह्यःने झीगु चित्त शुद्ध जुइमाः। शुद्ध चाहिँ जूसा जक चाहिँ झीसं धर्म अभ्यास याये फइ। शुद्ध जुइत चाहिँ झीके दु अकुशलत मदय्‌का छ्वयेमाः, कम यायेमाः। झीसं यानागु अकुशलत प्रायश्चित यानाः चाहिँ चाय्‌काः पाप देशना थःम्हं चाहिँ यानागु गुलि नं पाप दु। आः थ्व मिलारेपाया छगू कन्हय् झीसं नं यानातःगु दइ, मांयात मखु खँ ल्हानातःगु दइ, बौयात मखु खँ ल्हानातःगु दइ, हला, अनेक प्रकारं यानातःगु दइ। अयो तसकं चाहिँ मनंनिसें बिस्मात यानाः चाहिँ चाय्‌काः त्रिरत्नया उपरे, भन्तेपिन्थाय् उपरे, कल्याण मित्रया उपरे, बोधिसत्वपिनि उपरे प्रकट यानाः पश्चाताप याये फत धाःसा म्वःल्हुयाः खिति मदय्‌कू थें शुद्ध जुल, उइत पाप देशना। अले व जक उत्तरोत्तर प्रगति न्ह्याःवने फइ। अले प्यंगूगु तःयात अनुमोदना धकाः चाहिँ धाइ। प्यंगू तः। अनुमोदना धकाः चाहिँ धयो चाहिँ मोदना धाःगु झी चित्तय् दुनेंनिसें प्रशंसित अथेंतुं हे तसकं लय्‌ताय् वय्‌केगु, प्रशंसा जुइगु मोदना धकाः चाहिँ धाःगु। गयो खँय् धाल धाःसा मेपिन्सं याःगु विभिन्न धर्म सम्बन्धी ज्या, मेपिन्त बोधिसत्वपिन्सं उद्धार याःगु ज्या, अनेक भिंगु भिंगु चाहिँ ज्या याःगु चाहिँ खनाः अत्यन्तय् लय्‌तानाः, दुनेंनिसें लय्‌तानाः धन्य धन्य छं संस अयो चाहिँ हाना हे मरुम्ह, जिन्दगीभर चाहिँ नये मखनाः कष्ट जुयाच्वंपिं निम्ह मस्तय्‌त थःथाय् छेँय् हयाः कतां कियो चित्र च्वयेगु चाहिँ ज्या स्यनाबिल। आः इमिसं ज्या यानाः इपिं थाहां वल। धन्य धन्य धकाः चाहिँ दुनेंनिसें प्रशंसा तारिफ यायेत अनुमोदना दुनेंनिसें। तर सकसिया चित्तय् व वये थाकु। ईर्ष्या धयो चाहिँ चित्त दु। ईर्ष्या धयो। मेपिं सयाः सिया वइ धकाः चाहिँ ग्यायो। मेपिन्सं धिबा कमाय् याइ, जि सियां थाहां वइ धकाः चाहिँ ग्यायोयात ईर्ष्या। ईर्ष्या दुपिन्सं थ्व याये फइ मखु, अनुमोदना। हला? उकिं अनुमोदना धकाः चाहिँ धाःगु, मेपिन्सं भिंगु ज्या याःगु, बोधिसत्वपिन्सं भिंगु ज्या याःगु, अयोयात थःयो चित्तय् अत्यन्त हे चाहिँ प्रशंसित लय्‌तायाः प्रशंसा तारिफ याये फय्‌केमाः। अले उकिं नं चाहिँ बोधिसत्वपिनि उपकारक ज्या ला यक्व हे चाहिँ जुल, हला। अथें तुं स्कुल दय्‌केत चाहिँ सुनानं चाहिँ चन्दा बिल, ग्वाहालि यात, भिंगु ज्या खः, उइत प्रशंसा तारिफ यायेगु। अनेक किसिमया समाज सेवाय् चाहिँ ज्या याःगुलिं प्रशंसा तारिफ यायेगु। अले गुलि गुलिस्यां लामा गुरुपिनि चाहिँ थयोलि यक्व हे चाहिँ जोड बी, अन चाहिँ अनपिनि यक्व हे चिबाद्यः चाहिँ दय्‌केत्यंगु धकाः चाहिँ अन चाहिँ थाय् स्यूसा, उइत चाहिँ छुं हे थन छु दय्‌केत्यंगु चिबाद्यः। ए, चिबाद्यः तयेगु ला? का झीगुपाखें चाहिँ थ्व अंगू छपाः मज्जां त्वःताबी, त्यागु भावना इमित चाहिँ छाय् अयो शिक्षा स्यनातःगु दु धाल धाःसा अयो भिंगु ज्यायात, ओहो, धन्य धन्य है। तसकं बांलाक चिबाद्यःया चाहिँ बांलाःगु ज्या जुइत्यंगु ले हाकनं चाहिँ अंगू छपाःसां चाहिँ तयाबिल, चिबाद्यःया ज्या पूवनी जुल धकाः मनय् वय्‌केगु। व मनय् वय्‌केत थाकु, ईर्ष्या दुपिनिगुलिं चाहिँ वइ मखु। ईर्ष्या दुपिनि ला मेपिनि चाहिँ भिं जुइ, मेपिं भिना वइ, जि सियां थाहां वइ धकाः धयो अयो भाव वयाच्वनी। न्हापा न्हापा चाहिँ 30 दँ 40 दँ न्ह्यः दाजुकिजा दुने चाहिँ ईर्ष्या दु। दाजु चाहिँ आखः ब्वना मतः। अले किजाया पालय् स्कुलय् ब्वनेगु चाहिँ अन चाहिँ चलन जुयावल, 1-2 क्लास। अले आः उइत चाहिँ भर्ना यानाः चाहिँ किजायात स्कुलय् चाहिँ तयेमाःबलय् दाजुया, ए, जि चाहिँ आखः ब्वना मतया। थ्व किजा ब्वना ला आखः सल्लाह ला चाहिँ जितः चाहिँ थ्वं चाहिँ गिजय् याइ, हेस्याइ धकाः उइत आखः ब्वंके मछ्वः। व नं ब्वने मखं, व नं ब्वने मखं। अयो ईर्ष्या दइगु। ईर्ष्या दुपिन्सं मेपिनिगु भिंगु ज्यायात तारिफ प्रशंसा याये फइ मखु। उकिं थ्व नं चित्तया खेल जुल। आः थुके चाहिँ अनुमोदना चाहिँ, ले वास्तविक चाहिँ अनुमोदना छु ले धाल धाःसा, भगवान बुद्धपिन्सं, बोधिसत्वपिन्सं जगतयात हित यायेत, उद्धार यायेत वसपोलपिन्सं धर्म देशना याना बिज्याःगु उकेत अनुमोदना यायेगु धकाः चाहिँ धाःगु। भगवान बुद्धपिन्सं उकेत गथे धाःसा, भो भगवान, भवचक्रय्, संसारया चाहिँ चक्रय् दुःख सियाच्वंपिं प्राणीपिन्त, इमित निर्वाण मार्गय् छ्वयेत, बोधिसत्व मार्गय् तयेत धन्य धन्य छपिन्सं चाहिँ तसकं चाहिँ बांलाक चाहिँ धर्म देशना यानाः इमित दुने दुने चाहिँ धर्मया बीज पिनाबिल धकाः दुनेंनिसें लय्तानाः प्रशंसा तारिफ यायेगु। अथे जुयाः चाहिँ झी चाहिँ भन्तेपिन्थाय् बिहारय् वनेबलय् प्रशंसा तारिफ यानाः लास्टय् साधु, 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 व हे शब्द चाहिँ ला साधु, तसकं बांलाः, तसकं बांलाः, तसकं बांलाः, साधु धकाः चाहिँ धयो शब्द अन पिने प्रयोग जुयाच्वन। बुद्ध भगवानपिन्सं जगत हित यायेत लागि धर्म देशना याना बिज्याःगु, व धर्म देशनायात आदर गौरव चाहिँ तयाः तःधं चाहिँ ज्या याना बी धकाः चाहिँ अयो प्रशंसा तारिफ यायेगु नां चाहिँ अनुमोदना। ईर्ष्या दुपिन्सं याये फइ मखु। थ्व चाहिँ अनुमोदना याये फत ला बिस्तारं झीयो ईर्ष्या कम जुयावनी। आः ईर्ष्यायो चाहिँ विपरीत वनेत हे थयो अनुमोदना याये सय्केमाः। हला, थः चाहिँ शत्रुं नं चाहिँ न्ह्यागु भिंगु ज्या याःसां नं, हला, नन चाहिँ आः फुक्कसिनं तारिफ प्रशंसा यात, थः नं लापा थाये माल, प्रशंसा याये माल, दुने यःगु हे मखु। दुने मयः याःच्वं उकेयात चाहिँ विरुद्धय् वनाः चाहिँ व यायेमाः। अयो चाहिँ जुइ हो। हला। आः न्हाचः धायेधुन वशवर्ती मार धकाः चाहिँ धइम्ह अये, उइ ला चाहिँ यःगु हे मखु, भगवान बुद्धं चाहिँ देशना याइगु, उइ यःगु हे मखु। अथें तुं बुद्ध भगवानया पालय् अन चाहिँ उदेन धइम्ह जुजुया मागन्धी धइम्ह कलाः दु। उदेन जुजुया चाहिँ स्वम्ह महारानी दु। छम्ह मागन्धी, छम्ह श्यामावती, छम्ह वासुलदत्ता। अले मागन्धी धइम्ह चाहिँ माइलाम्ह महारानी। अले उयो जीवनकालय् छु जू दु धाःसा मागन्धी धइम्ह मिसा अत्यन्त सिक्क बांलाःम्ह, अत्यन्त स्वल्लावया न्ह्याम्ह हे मुग्ध जुइम्ह अयो मिसा बर्मू कुलय् चाहिँ जन्म जूम्ह। अले व ब्राह्मण मांबौपिनि जिमि म्ह्याय् चाहिँ संसारय् अति हे बांलाःम्ह पुरुषार्थम्ह मिजं चूमलाय्कं, धनाढ्यम्ह मिजं चाहिँ चूमलाय्कं ब्यू हे मखु धकाः अभिमान यानाच्वंगु का। अथे जुयानिंतिं इमि चाहिँ थः म्ह्याय्‌यात ल्वःम्ह तसकं समाजय् थाहां वःम्ह अय्‌म्ह मिजं गन दइ धकाः चाहिँ जुयाच्वं। अले लिपा भगवान बुद्धयात खंकू जुयाच्वन। भगवान बुद्धयात मागन्धिया मांबौनं। अले मागन्धिया मांबौनं चाहिँ खंबलय् ओहो का, अत्यन्त हे तेज दु, थ्व सिमा क्वय् च्वनाः ध्यान च्वनाच्वंम्ह। तसकं पुरुषार्थ, म्ह्याय्‌यात ल्वःम्ह खः धकाः चाहिँ सीकाः का, का का नु, म्ह्याय् ब्वना वये नु। ख्वाः नं गुलि सुन्दर, तेज नं तेज दु धकाः चाहिँ धयाः छेँय् चाहिँ म्ह्याय्‌यात सःतः वं मागन्धित। का मागन्धि, छन्त चाहिँ ल्वःम्ह बांलाःम्ह मिजं नु ला, पुरुषार्थ नं तसकं चाहिँ अत्यन्त हे शान्त स्वभाव धकाः चाहिँ म्ह्याय्‌यात ब्वना वः। आः भगवान बुद्धं ला खँ मस्यू ला छुं हे दइ मखु। आः व म्ह्याय्‌यात काः वं, अन चाहिँ ब्याहा यात धायेत धकाः चाहिँ स्यू, भगवान बुद्ध मेथाय् वनेमाल। वसपोलं इमिगु लागि पलाः निपलाः चाहिँ ख्वाँय् चिं तयाः भगवान बुद्ध माःथाय् बीत। अले लिपा ल्याहां वंबलय् भगवान बुद्ध मरु। मरुबलय् चाहिँ का थन हे च्वनाः न्हाचः ध्यान यानाच्वं, छन्त ल्वःमं थ्यू, आः गन वन जुइ सय्, गन पलाः छिनातःगु दु ला धकाः स्वःबलय् न्ह्यःने पलाः निपलाः खंबलय्, ए, थ्व महापुरुषया ला चाहिँ पलाः ला पुरा हे वः। छप्पां छप्पां दुम्ह ला चाहिँ कामरागय् चाहिँ लिप्त जुइ मखु, थ्वं ला ब्याहा याइ मखु धकाः चाहिँ अन धयाच्वं। ठ्याक्क भगवान बुद्ध थ्यंकः बीत बिज्याल। अय्‌सां नं न्यना स्वये धकाः आः भगवानत मस्यू। अले भगवानत सम्बोधन यानाः, जि थ्व म्ह्याय् खः, छपिन्सं चाहिँ ग्रहण यानाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् आः भगवान बुद्धं चाहिँ, भगवान बुद्धपिनिगु चाहिँ वसपोलपिनिगु सिद्धान्तय् मेपिन्त तरे यायेत वसपोल न्ह्याबलें सु गुम्हय्‌सित गथे याःसा निर्वाण मार्गय् लाइ, बोधिसत्व मार्गय् लाइ, अयो फुक्क हे स्यू। भगवान बुद्धं चाहिँ थन्थाय् लाक चाहिँ छगू अपशब्द थें चाहिँ प्रयोग यायेमाःगु दु। थ्वया चाहिँ मांबौ निम्हं उद्धार जुइ, तर म्ह्याय्‌म्हं भतिचा तं पिकइ। निम्ह उद्धार जुइगु चाहिँ सत्ताय् छम्ह चाहिँ तं पिकाःसां निम्ह उद्धार जुइगु धकाः भगवान बुद्धं छगू वचन तयाबिज्याः। छिमि म्ह्याय् चाहिँ छं बांलाः धकाः चाहिँ अथे यात। छिमि म्ह्याय्‌यात ला जि थ्व तुतिया म्हालपतिया च्वकां जक चाहिँ थीगु इच्छा मरु धकाः चाहिँ व शब्द प्रयोग याःगु जुयाच्वन। व शब्द प्रयोग याःबलय् व मागन्धिया मांबौपिं, ओहो, अपाय्सकं चाहिँ बांलाःम्ह म्ह्याय्‌यात तुतिया चाहिँ म्हालपतिया च्वकां जक चाहिँ थियो इच्छा याये मखु धाः। तसकं चाहिँ काम रागय् चाहिँ अयो तरे जुया बिज्याःम्ह महापुरुष खनी का। थुयो संगति यात धाःसा तरे जुइ धकाः इमिसं धर्मयो चाहिँ अभ्यास चाहिँ उत्पत्ति यात चित्तय्। महागण्डि ला न्यनातःम्ह मखु। गय् गय्‌पिं जुजुपिं वःबलय् मिखा लिमकासे जितः स्वयावनी। महाजनपिं वइबलय् चाहिँ मिखा लिमकासे स्वयावनी। थ्व छम्ह चाहिँ संसिं खानातःम्ह मुण्डन छम्हय्‌सिनं जिगु पतिं च्वकां जक हे थियो इच्छा मरु धकाः चाहिँ गुपाय्‌चं हेपय् याः। थुइत बाकि तये मखु धकाः ईर्ष्या याः जुयावन। आः भगवान बुद्धया थ्यःलि ला निम्ह तरे जुल, छम्ह चाहिँ व चाहिँ लात। लिपा महागण्डि चाहिँ उदेन जुजु श्यामावती ब्याहा याना तये धुंकल। अले उयो रूप खंबलय् मन्त्रमुग्ध जुयाः हानं व नं ब्याहा याना यंकू। अले लिपा चाहिँ श्यामावती अन चाहिँ इमिगु चाहिँ अन नाप श्यामावती, अले अब उदेन जुजु, उदेन महाराज, अले स्वम्ह कलाः दत। छगू दरबार, छगू दरबार, छगू दरबार। श्यामावतीत छगू, महागण्डीत छगू, वासुलदतीत छगू। अले अन हे नापं लाक घोषिताराम धइगु चाहिँ विहारय् भगवान बुद्ध चाहिँ अन चाहिँ धर्मदेशना कं बिनाच्वन च्वन। अले महागण्डीया उइला चाहिँ पति जितः चाहिँ तुतियो पालि च्वकां तक हे चाहिँ थियो इच्छा मरु धाःम्ह भगवान बुद्ध थःथाय् नापं विहारय् खँ कं वनी। अले गनं गनं चाहिँ संस्कारवश श्यामावती धाःम्ह चाहिँ न्हापां न्हापांनिसें अभिसंस्कार दुम्ह लात। भगवान बुद्धपाखें चाहिँ खँ न्यने दुम्ह लात। अले अन दरबारं पिहां वने मरु नियम दु। दरबारं पिहां वने मरु चाहिँ नियम दु यानाः चाहिँ श्यामावतीया चाहिँ दरबारं पिहां वनाः चाहिँ न्यने मखं। तर श्यामावतीपिनि चाहिँ सखीपिनि छम्ह चाहिँ ज्याजि वाय्‌म्ह यानातःम्ह, व चाहिँ छम्ह चाहिँ दु, नोकर थें यानातःम्ह। अले उइत चाहिँ अन न्यंके छ्वइगु खनी का। वं चाहिँ भगवान बुद्धथाय् धर्म न्यना वइ, लिहां वयाः चाहिँ अन श्यामावतीपिन्त धर्मकथा चाहिँ न्यंकः वइ। अथे यानाः चाहिँ भगवान बुद्ध लिसे स्वात। स्वाःबलय् भगवान बुद्धया खँ चाहिँ इमिसं न्यना काल का। आः महागण्डी जितः चाहिँ पतिं च्वकां तक हे इच्छा मरु धकाः चाहिँ धाःम्ह जि न्ह्यथु, ओहो, इमिगु खँ न्यनाच्वं हला धकाः चाहिँ धाःबलय् आः थ्व प्रकारया चाहिँ ईर्ष्या चाहिँ दतले वं चाहिँ भगवान बुद्धया खँयात अनुमोदन याये फइ ला? हला? आः झीसं आः थन अनुमोदन यायेमाः धकाः चाहिँ झीसं कनानि। बुद्ध भगवानं चाहिँ धर्मदेशना गुलि गुलि लाखौं लाख ब्रह्मपिं हे तरे जुल। ब्रह्मपिं न्ह्याक्व हे अभ्यास याः अरूप भूमि जक थ्यनी। अरूप भूमि, प्यंगू चतुर्थ ध्यान, पञ्चम ध्यान, अरूप भूमि जक थ्यनी। स्रोतापत्ति फल धइगु हे उइस्यां च्वय् तिनि। स्रोतापत्ति फल तक हे ब्रह्मपिं मथ्यं। हला, अनं चाहिँ च्वय्‌यो चाहिँ भूमि, मखु ला? अयो भूमि चाहिँ झियो चाहिँ दु। आः चाहिँ उकिं थन चाहिँ अले अनुमोदना, अनुमोदना यायेमाः, थन महागण्डी ला चाहिँ उइला चाहिँ तं पिकात, मखु ला? उकिं अनुमोदना याये फइ मखुत चाहिँ वं। थःत चाहिँ गु चाहिँ वं ला भगवान बुद्धयात शत्रु थें थाना याये धुंकू। इमिथाय् वंबलय् ला व चाहिँ श्यामावती खनाः ला अत्यन्त ईर्ष्या। अले अथे जुयाः चाहिँ वं चाहिँ अकुशलय् यानाः व श्यामावती परिवारपिं फुक्क हे चाहिँ छ्वय्‌का ब्यूगु दु का। उकिं थन धायेतिनि अनुमोदना धाःगु बुद्ध भगवानपिन्सं चाहिँ देशना यानाबियागु धर्म देशनायात चित्तय् दुनेंनिसें उलिमछि प्राणीपिन्त चाहिँ तरे यायेत, धर्म मार्गय् तयेत, सोतापत्ति मार्गय् तयेत, सकृदागामी अनागामी निर्वाणय् तयेत, बोधिसत्व अभ्यास यायेत धन्य धन्य छपिन्सं धर्म देशना यानाबीत। उलि धर्म देशना यानाबिज्याःगु जूसा थुपिं फुक्क हे संसारय् ततः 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 क्यनाः दुःख हे सियाच्वनी धकाः मनय् दुनेंनिसें साधु साधु धकाः चाहिँ उयायेत अनुमोदना। अले थ्व प्रकारया ईर्ष्या दतले, मखु ला, मेपिं अथे चाहिँ झीके द्वेष भावं अथवा चाहिँ अनेक ईर्ष्या दतले वं अनुमोदना याये फइ मखु। उकिं ईर्ष्याया विपरीत वइच्वंगु चाहिँ अनुमोदना झीके मदय्‌कं मगाःगु चाहिँ प्यंगू चाहिँ थ्व चाहिँ सप्तविधानुत्तरया गुण। अले अनं लिपा चाहिँ न्यागूगु चाहिँ अदेशना धकाः चाहिँ धाइ, अदेशना। हला, अदेशना धकाः चाहिँ धायेगु गुरुपिन्त, कल्याण मित्रपिन्त, भगवान बुद्धपिन्त धर्म देशनाया लागि अनुरोध याना। गथे चाहिँ थौं झीत चाहिँ, आः झीत चाहिँ थन चाहिँ सःता का, आः झीसं पुन्हिपत्तिं चाहिँ बाखं कनेगु जुल, पहिला चाहिँ छपिन्सं कनाबिज्याहुँ धकाः चाहिँ गौतम दाइ, नानके दाइपिन्सं अनुरोध याः, उइत अदेशना धाइ। अले अदेशना मदय्‌कं नं धर्म देशना याः वने ज्यू, मज्यू ला मखु, मखु ला? आः सुं गुम्ह दइ, ब्वनातःम्ह, धर्म सम्बन्धी स्यनातःम्ह, आः वं चाहिँ का, आः सुनानं अनुरोध याः मखु, का आः थुके चाहिँ आः बासी लिपा अकन श्री शिवालय वयाः चाहिँ धर्म प्रवचन छगू कं वय्‌क नि जिं धकाः चाहिँ धायेगु दु। हला, अयो चाहिँ दु। आः अथे धाल ला सिपाइँपिं, का धर्मदेशना याः वये धाःगु का ला झीथाय् का धकाः चाहिँ वइ। अयो धाये मधाय्‌क अनुरोध चाहिँ मयाय्‌क वनेगु धर्मयात गौरव दइ मखु। अथे यायेत धर्मयात आदर गौरव नं दइ फइ मखु। अले न्यना काःपिन्सं नं प्वना प्वना वःगु जुल ला उलि श्रद्धां बांलाक न्यनी मखु। अले उकियासं नं तथागतपिनिगु चाहिँ नियमय् अयो अदेशना मरु चाहिँ धर्म गौरव चाहिँ अयो चाहिँ मरु, तथागतपिन्सं नियमय् मब्यू, वसपोलपिनि याये मज्यू। सुनानं का छिमिथाय् चाहिँ वयाः चाहिँ थुखुन्हु चाहिँ जिं चाहिँ बाखं कं वय्‌क प्रवचन ब्यू वय्‌क धकाः तथागतपिं बिज्याइ मखु। तथागतपिनिगु चाहिँ धर्मयो गौरव ततेया लागि, इत महिमा बढे याये लागि न्ह्याम्हसां चाहिँ न्ह्याम्हय्‌सिनं प्रार्थना यानाबीमाः। उइत अदेशना धकाः धाइ। उकिं भगवान बुद्धया चाहिँ बुद्ध चाहिँ जुया बिज्याये धुंकाः दक्वसिबय् पहिला चाहिँ भगवान बुद्धया चाहिँ आः धर्मदेशना ला याये माःगु जुल। अले भगवान बुद्धं चाहिँ अन चाहिँ वसपोलं चाहिँ थ्व अति हे गहनतम थुइकां थुइके थाकु चाहिँ थ्व धर्म सकसिनं चाहिँ न्यना थुइके फइ ला मफइ ला, कन्हय् मात्रं म्वः मदयाः बिस्युं वनी ला, त्रास चायाः बिस्युं वनी ला धकाः भगवान बुद्धया मनय् भतिचा चाहिँ दिग्धारपन वइच्वं। अले चाहिँ का, अले चाहिँ सम्पत्ति चाहिँ ब्रह्मा धइम्हय्‌सिनं चाहिँ सीका का, भगवान बुद्ध, वसपोल शाक्यमुनि भगवान बुद्ध, उलिमछि मेहनत यानाः बुद्ध जुया बीत, आः मेपिन्सं थुइके फइ ला मफइ ला धकाः चाहिँ मन दिग्धारी खिन्न चायाः वसपोलं चाहिँ धर्मदेशना हे मयासें निर्वाण जुया बियाः अयो चाहिँ मतिइ तया बीत। वसपोलयात धर्मदेशनाया लागि चाहिँ जिं अनुरोध याः वनेमाल धकाः वसपोल सम्पत्ति ब्रह्मा चाहिँ थन लोकय् बीनाः वसपोलं चाहिँ अदेशना, भो भगवान, धर्मदेशना यानाबिज्याहुँ। छपिं उकिया लागि हे बुद्ध जुया बिज्याःगु खः। थुइके फुपिं दइ, मदइ मखु। कना बिज्याहुँ। उलिमछि चाहिँ संसारय् उलिमछि प्राणीपिं दु। सकसियां चाहिँ बुद्धि चाहिँ ज्वः मलाः, च्वय् च्वय् बुद्धिपिं, बुद्धिमानपिं दु। इमिसं थुइका काये फइ, ग्रहण याये फइ। छपिन्सं कना बिज्याहुँ धकाः प्रार्थना याः। उइत अदेशना। अले अयो चाहिँ अदेशना चाहिँ यात ला धर्मयो चाहिँ गौरव नं चाहिँ दयो, उकियात अदेशना याः। ला, अले अदेशना चाहिँ याये मफयो, अदेशना गय्‌पिन्सं याये फइ मखु धाःसा, न्हाचः मागण्डी थें ईर्ष्या दुपिन्सं मेपिं सया वइ, सिया वइ, सय्‌का काइ, जिस्यां थाहां वइ, जिस्यां धिबा कमाय् याइ, इमिसं अदेशना याये फइ मखु। हला? अभिमान दुपिन्सं नं अदेशना याये फइ मखु। कोमाली जुयो नम्र स्वभाव चाहिँ मरुपिन्सं, इमिसं नं अदेशना याये फइ मखु। आः, छु धकाः चाहिँ उइत चाहिँ अन प्रार्थना यानाः सःत अन माःसा वं हे कं वइ का धकाः अयो स्वभाव जुइ, अहंभाव जुल ला। उकिं थ्व चाहिँ अदेशना धकाः धायो नम्र कोमाली चाहिँ जुयाः ईर्ष्या मदय्‌का वनेमाः। ला, अयो चाहिँ जूगुलिं यानाः अदेशना, अले अदेशना धयो चाहिँ गुरुपिनियो चाहिँ, गुरुपिन्सं कना बिज्याःगु देशनायात आदर गौरव नं खः। अले चाहिँ आदर गौरव तयाः चाहिँ अदेशना यात ला श्रद्धा यक्व हे चाहिँ ब्वलनियो, अले यात अदेशना धकाः चाहिँ धयातल। थ्व न्यागूलिइ वल। आः झीके निगू चिचिहाकःगु निगू जक बाकि दनि। अन याचना। याचना धकाः धयो चाहिँ, याचक धयो चाहिँ शब्दं वइच्वंगु खः। संस्कृत याचक धयो चाहिँ फ्वनेगु धाःगु। फ्वनेगु। फ्वनेगु धाःबलय् चाहिँ झी धिबा फ्वनेगु, वस्त्र फ्वनेगु धकाः चाहिँ च्वनी। थुके चाहिँ फ्वनेगु धकाः चाहिँ छु लय् धाल धाःसा, बुद्ध भगवानपिन्त वसपोलपिन्सं धर्मदेशना याना बिज्याःगुलिं यानाः हे संसारय् आपालं आपालं चाहिँ मनूत कुशल धर्मय् लात, पुण्य सम्भारय् लात, स्रोतापत्ति यक्वसिनं प्राप्त यानाबीत, अनागामी प्राप्त यात, सकृदागामी अरहन्त प्राप्त यात, बोधिसत्व धर्मय् प्राप्त यात, प्रथम भूमि प्राप्त यात, द्वितीय भूमि प्राप्त यात, निर्वाणयो मार्गय् चाहिँ अन थ्यंक थ्यंकल। व चाहिँ छुकिं धाल धाःसा बुद्ध भगवानं ज्ञान खँ कना बिज्याःगुलिं यानाः। अथे जुयाः अयो खँयात चाहिँ चाय्‌काः वसपोलपिं भगवानपिं चाहिँ भगवान बुद्धपिं थ्व संसारय् दयो ला सकसित हे चाहिँ कल्याण जुयो खः। वसपोल तथागतपिं चाहिँ अय्‌पिं ला संसार दतले दयाच्वंसां ज्यू धयो चाहिँ मनय् तयेगु इत याचना। इत याचना। उकिं तथागतपिन्त चाहिँ अन चाहिँ न्ह्यःने वनाः छपिन्सं धर्मदेशना यानाबीत यक्व हे चाहिँ जगत सत्त्व प्राणीपिन्त उद्धार जुल। यक्वसिया चाहिँ क्लेश फुके फत। यक्व हे चाहिँ इमिसं अभ्यास यात, कुशल धर्मय् अभ्यास यात, बोधिसत्व धर्मय् अभ्यास यात, संसारय् यक्व हे चाहिँ प्राणीपिन्त प्रगति उद्धार जुल। अथे जुयाः छपिन्सं थ्व संसारय् कल्पंभर हे च्वनाबियागु, जन्मभर हे च्वनाबियागु। गुलि छःपिं च्वनाबीत, उलि हे छःपिन्सं धर्म देशना याइ, लिपा वःपिं नं तरे जुइ, लिपा वःपिं नं तरे जुइ धकाः भगवानपिन्त चाहिँ जन्मभर हे, कल्पभर हे चाहिँ च्वनाबियागु। छाय् वसपोलपिं चाहिँ च्वनीगु हे जगत सत्त्वपिन्त यक्व हे फाइदा धकाः अय् लुमंकाः वसपोलपिन्त सदाकालं च्वनाबियागु धकाः चाहिँ प्रार्थना यायेगु हे नां याचना। उइत फुन्यु ला याचना। उकिं अय् चाहिँ झीसं चाहिँ याचना यानाः चाहिँ फुनेमाः। अले याचना चाहिँ अन चाहिँ मजुल ला, याचना चाहिँ फुने मफुत धकाः चाहिँ धाल ला भगवान बुद्धपिं का, आः याचना याःपिं मन्त। सुनानं चाहिँ जितः चाहिँ च्वनेत अनुरोध मयात धकाः निर्वाण जुया बिज्याःगु। आः व प्रसंग झी महापरिनिर्वाण सूत्रय् चाहिँ वइच्वंगु दु। अले अन थाय् लाक चाहिँ भगवानया चाहिँ उमेर 80 वर्ष हं। अले फुक्क हे चाहिँ समर्थ समर्थवानपिं, समर्थवानपिं भगवानया शिष्यपिं नं आपालं दये धुंकल। सारिपुत्र, महामौद्गल्यायन, महाकाश्यप, महाकात्यायन, हला, सुबुद्धि, यक्व यक्व हे चाहिँ दये धुंकल सःपिं। माःमाःथाय्‌पिं धर्म प्रचार यानाच्वन। अले आनन्द भन्ते छम्ह चाहिँ लास्टय् चाहिँ ल्यूल्यू बीना चाहिँ च्वं। अय्। अले थन थाय् लाक चाहिँ भगवान बुद्धयात चाहिँ मारं चाहिँ धाः वयाच्वं। अले धाः वयाच्वंबलय् भगवानं नं का आः आनन्द खला, आः तथागतया चाहिँ निर्वाण जुइगु चाहिँ बेला बखत वल धकाः चाहिँ भगवानं आनन्दयात न्ह्यःने धयाबीत। आनन्दया उलि धाःसांनिसें का 25औं 30औं वर्षंनिसें नापं हना वयाः चाहिँ गय् बांलाक चाहिँ न्यनाच्वनाम्ह भगवान चाहिँ निर्वाण जुया बिज्याइन धकाः तसकं हे ख्वाः खिन्न दिगदार यानाः चाहिँ वया जक। अले अन भगवानया चाहिँ का छु याये वा खला, आः मारं चाहिँ जितः निर्वाण चाहिँ जुयाहुँ कि जुयाहुँ धकाः चाहिँ धयाच्वन। समर्थवानपिं शिष्यपिं यक्व दये धुंकल, भगवान छःपिन्त छु धन्दा, छःपिं निर्वाण जुयावंसां इमिसं प्रचार याइ धाये धुंकल। अथे जुयाः चाहिँ भगवानत चाहिँ निर्वाण जुया बिज्याहुँ धाः, आः जितः चाहिँ प्रार्थना याःपिं सुं हे मन्त धायेबलय् निर्वाण जुइ ई वल। अथे जुयाः चाहिँ भगवानं आः सितं सुनां प्रार्थना याइ ला, थ्व हे आनन्दं प्रार्थना याइ ला धकाः आनन्दयात न्ह्यःने इन्डाइरेक्टली भो आनन्द स्व, भगवान बुद्ध धइम्हय्‌सिके यक्व हे गुण दु। ला दश बल धइगु दु, वैशारद्य धइगु चाहिँ दु, थयो थयो दु, प्रातिहार्य यक्व हे दु। भगवानं इच्छा यात धाःसा थ्व पृथ्वी मण्डल चाहिँ गुलि तक चाहिँ दयाच्वन, उलि तक कल्प तक हे तथागतपिं च्वने फु आनन्द धकाः चाहिँ धाल। धाःसां नं आनन्दया चाहिँ उइ चाहिँ चित्तय् भगवान निर्वाण जुयाबिइन। उलिमछि नापं च्वना वयाच्वंम्ह वसपोलं जितः त्वःताबिइन धकाः चाहिँ व जक जूगुलिं छःपिं चाहिँ कल्पभर च्वनाबिज्याहुँ धकाः धाये मफुत। छकः चाहिँ धयाबीत धाये मफुत। हानं लिपा चाहिँ हानं भतिचा वने धुंकाः गन थ्यंका, आनन्द, भगवानके तःधं प्रातिहार्य दु, तथागतपिं ला 10गू बल दु, 10गू पारमिता धर्म यानाः चाहिँ थथे जू। यदि तथागतं इच्छा जक यात धाःसा कल्पभर नं च्वने फु आनन्द। अय्‌सां हे इत मारं त्वपुयातःगुलिं धाये मफु। स्वकः तक प्रार्थना यानाः नं धाये मफुबलय् तथागतं आः जितः थ्व संसारय् थ्व लोक धातुलि च्वनाबिज्याहुँ धकाः चाहिँ प्रार्थना याःपिं आः आनन्दं हे धाये मफुसेंलि आः सुं हे चाहिँ धाइपिं मन्त, मारं त्वपुयातल धकाः चाहिँ धयाः का। अय्‌सा जि वनेगु हे बेस जुल। आः मेपिं दये धुंकाः मारयात मार ला ल्यूल्यू वयाच्वं का मार, वशवर्ती मार। आः छं धाःथें जुल। यदि चाहिँ आः जिगु चाहिँ च्वनेगु जूसा 40, 120 वर्ष ला च्वने हे फु खः। आः जितः प्रार्थना याःपिं मन्त, जिं अथे जुयाः चाहिँ 40 वर्ष म्वायेगु आयु नं चाहिँ जिं त्वःताः थनिं चाहिँ 3 ला लिपा तथागतया निर्वाण जुइ धकाः चाहिँ धयाबी। आः थन याचना धकाः धइगु चाहिँ छु लय् धाल धाःसा, झीगु चाहिँ उदाहरणय् थःत चाहिँ छेँय् चाहिँ वइबलय् अथवा चाहिँ गुलिं चाहिँ दयाच्वनी चाहिँ सुं गुम्ह चाहिँ छेँय् बिरामी दयाच्वनी, मफयाच्वनी, सुं गुम्ह चाहिँ छेँय् वयाः बिरामीत आनन्द जुइक तसकं न्ह्याइपुक खँ ल्हाइम्ह, स्वभाव चाहिँ बांलाःम्ह, शील बांलाःम्ह, फुक्कसित आनन्दं खँ ल्हाइम्ह मनू हो। वयाच्वनीबलय् ओहो का, बिरामी उखुन्हु चाहिँ ज्वर वःम्ह का, थ्व चाहिँ मनू न्हिच्छि न्हिच्छि च्वनाः हानं सेवा सुसार नं यानाच्वनी, खँ ल्हानाच्वनी, बिरामी हे चाहिँ लायावं। थ्व ला चाहिँ झीत चाहिँ न्हिच्छि न्हिच्छि हे च्वनावंसां ज्यू, च्यान्हु बासि थ्यंकं वयाच्वंसां ज्यू, झीगु चाहिँ चाहना जुयाच्वनी। मखु ला, अयो चाहिँ चाहना चाहिँ जुइ थें तुं थ्व याचना धइगु वया। उकिं तथागत चाहिँ अय्‌पिं, तथागतपिं चाहिँ जगतया हितकार खः, अयो खः, न्ह्याबलें चाहिँ च्वनाच्वंसां ज्यू वसपोलपिं धकाः कल्पभर तक चाहिँ च्वनाबिज्याहुँ धकाः चाहिँ प्रार्थना यायेगु नां चाहिँ याचना। अले उकी चाहिँ आः झीसं न्यनातयागु कथं थौंकन्हय् लामा गुरुपिनिगुली चाहिँ झी दलाइ लामा, अले वसपोलयो, दलाइ लामायो चाहिँ वसपोलयो आयुर्दा नं सिक्क कम। जातलं नं स्वयेगु दु, मेगुलिं नं स्वयेगु। वसपोलयो चाहिँ आः गुलि उमेर थ्यन दु नि, उलि आयु मरु हं। अले उकी मध्ये चाहिँ तसकं पुरुषार्थपिं मेपिं चाहिँ क्वय् तःधिपिं चाहिँ लामा गुरुपिं इमिसं चाहिँ दलाइ लामा चाहिँ गुलि तक चाहिँ दयाच्वन, उलि हे चाहिँ लामा धर्मय् चाहिँ तसकं बांलाक चाहिँ विकास जुयाच्वनीगु, उयो चाहिँ गौरवत दयाच्वनीगु धकाः वसपोल चाहिँ च्वनाच्वनीम्ह धकाः थःयो आयु हे थःयो कतय् यानाः त्याग यानाः वसपोलत लायेमा धकाः प्रार्थना यानातःगु दु हं। अथे जुयाः चाहिँ च्वनाच्वँ धकाः चाहिँ धाइगु का। थ्व नं चाहिँ छगू याचना खः। याचना चाहिँ याये मफुत धाल धाःसा तथागतपिं निर्वाण जुया बिज्याइ। गथे चाहिँ तसकं बांलाक चाहिँ झीत चाहिँ न्ह्याइपु खनीम्ह, भिंम्ह, भलानीम्ह मनू झीत अथें चाहिँ जुइ मनय् हे। थ्व चाहिँ समाजया लागि तसकं हिसि दुम्ह, सिक्क बांलाःम्ह, थ्व ला चाहिँ यक्व हे वर्ष थन च्वनाच्वंसां ज्यू धकाः चाहना वः थें तुं तथागतपिं संसारय् सदा सदा कालं वसपोलपिं च्वना बिज्याःसा ज्यू धकाः वसपोलत प्रार्थना याये यानाः याचना। थ्व नं चाहिँ चित्तया बलं, चित्तया बलं जक याये फइ। यदि चाहिँ व मारं याये मफु धइथें तुं मागन्तिं झीके ईर्ष्या दःसा, ईर्ष्या दःसा झीसं याये फइ मखु। हला, आः सुं गुम्हथाय् चाहिँ दइ, गुलिसित चाहिँ अन मस्तय्त चाहिँ मखु ला चाहिँ तसकं बांलाक चाहिँ ज्या स्यनाब्यु, आखः स्यनाब्यु जुयाच्वनी। अले नापं च्वंम्हय्सित चाहिँ ईर्ष्या दइ, ईर्ष्या दइबलय् का, थ्व मस्तय्त चाहिँ आखः स्यनाबियु थ्वं। थ्वं आखः स्यनाबिलय् उइ मस्त ला झीगु मस्त सियां थाहां वइ। गयो बांलाक आखः स्यनीगु। थ्वं चाहिँ स्यना, थ्व ला मवःसा ज्यू। थ्व ला चाहिँ मखु ला, गथे याःसा मवइ धकाः अयो सोचना जुइ। उकिं ईर्ष्या दुपिं थ्व मारपिन्सं इमिसं याचना याये फइ मखु। उकिं ईर्ष्याया विपरीतं वनेमाः धइगु नं थ्व नं हे चित्त खेल। उकिं मानसिक सब धर्म चाहिँ मानसिक धकाः चाहिँ धयातःगु। अले लास्टय् चाहिँ झीत वल परिणामना हं, परिणामना। परिणामना धइगु चाहिँ, आः परिणाम धइगु ला रिजल्ट धइगु ला चाहिँ सिएसयु इंग्लिशं रिजल्ट धाइ, परिणाम धाःगु फल। अले थथे चाहिँ बुद्धपिन्त, कल्याण मित्रपिन्त, बोधिसत्वपिन्त, तीर्थंकरपिन्त, भन्तेपिन्त चाहिँ उपरे वन्दना याःगु। इमिथाय् चाहिँ शिर क्वछुनाः कोमालि जुयाः नम्र जुयाः वन्दना यानाः थः न्ह्याक्व सःसां स्यूसां ध्यबा दुसां चाहिँ इमिथाय् वन्दना यानाः चाहिँ इमित आदर सत्कार ब्यूगु झीत अनेक हे पुण्य दु। अले गुरुपिन्त, बोधिसत्वपिन्त, त्रिरत्नपिन्त चाहिँ वसपोलपिन्त पुजा सत्कार यानाः पुष्प, धूप, दीप, गन्ध चाहिँ चढे याः, गुरुपिन्त उपहार दक्षिणा चढे याः, उकिं नं तःधंगु हे झीत पुण्य दु। हला? अले पाप देशनाया नं पुण्य दु। अले चाहिँ वसपोलपिन्सं चाहिँ भगवान बुद्धपिन्सं देशना याना बिज्याःगु खँयात प्रशंसा तारिफ यानाः साधुवाद यानाः उकिं नं झीत चाहिँ पुण्य दु। वसपोलपिन्त चाहिँ धर्म कथा कना बिज्याहुँ धाःगु व नं पुण्य दु। अले वसपोलपिं ताःकाल तक चाहिँ च्वना बिज्याहुँ याचना याःगु नं पुण्य फल दु। आः व पुण्य फल ला झीत प्राप्त जुइ। अले व पुण्य फलया प्राप्त जुल ला पुण्यया फलं चाहिँ झी देवलोकय् जन्म जुइ दइ। झी लिपाया जन्मय् जुजु जुयाः जन्म जुइ दइ, चक्रवर्ती जुयाः जन्म जुइ, साहु महाजन जुयाः जन्म जुइ, अनेक सुखी दइ। आः व पुण्य फल झीसं कायेगु ला कि मेपिन्त त्वःताबियु? आः थन पाः दु। आः काये ज्यू। काःगु कारणं व पुण्य फल थःत चाहिँ जिं हे काये धकाः काये ज्यू। देवलोकय् आनन्दं चाहिँ झी जन्म जूनि। आपालं पुण्य फल दल धाःसा झी इन्द्र हे जुइ, थन जूसा चक्रवर्ती जुइ। आः थन चाहिँ झी महायान धर्मय् चाहिँ त्याग भाव, वैराग्य चित्त वनेमाः, फुक्क हे मेपिन्त चाहिँ त्याग भाव यायेमाःगुलिं व पुण्य फुक्क हे थःम्हं मकासे मेपिन्त त्वःताबियु। परिणामना। इमित चाहिँ त्वःताबियु। गुलि नं जितः चाहिँ पुण्य प्राप्त जूगु खः, इपिं व पुण्य फुक्क हे जिं मेपिन्त उत्सर्ग यानाः जिं कायेगु मखु, मेपिन्त त्वःताच्वना। थ्व पुण्यद्वारा इमिसं नं चाहिँ अय् हे चाहिँ धर्मदेशना चाहिँ खँ न्यनाः बोधिसत्वपिनिगु चाहिँ अभ्यास यानाः इमिसं नं सोतापत्ति, सकृदागामी, अनागामी अय् फल प्राप्त यानाः काये फयेमा। रोगी जुयाच्वंपिनि चाहिँ रोग निवारण जुइमा। आर्थिक दरिद्र जुयाः छुं हे याये मफयाच्वंपिं नं आर्थिक सम्पन्न जुइमा। भिंगु कुलय् जन्म जुइमा, देवलोकय् जन्म, व पुण्य फल। ओके? अले लास्टय् अय् चाहिँ फुक्क हे पुण्य फल चाहिँ जितः चाहिँ थुकिं प्राप्त जुल धाःसा जगत सत्त्व प्राणीपिं सारा चाहिँ फुक्क हे चाहिँ जगत सत्त्व प्राणीपिन्त गथे तथागतं चाहिँ उद्धार यानाः इमित निर्वाण मार्गय् चाहिँ तयाः थ्व भवसागरं तरे याना बिज्याःगु खः। थ्व पुण्यद्वारा चाहिँ व पुण्य गुलि नं दु खः। इपिं जगत सत्त्व प्राणीपिन्त हित यायेत, उद्धार यायेत, उपकार यायेत, इमित निर्वाण भूमिइ तयेत जि नं बुद्ध जुइ फयेमा धकाः चाहिँ धाःगु हे पुण्यया परिणाम। उकिं थ्व न्हय्‌थि चाहिँ दु। तारा पुजा यायेबलय् नं चाहिँ वयाच्वंगु दु। यदि चाहिँ वज्रयान गुरुं चाहिँ मेपिन्त मन्त्र निर्देशन बियाः चाहिँ मण्डलया चाहिँ ज्ञान बीबलय् चाहिँ मण्डलया ज्ञानय् नं मण्डलया चाहिँ देवदेवपिं फुक्कया थःगु म्हय् तयेमाः, व न्ह्यःने तयेबलय् नं सप्तविधानोत्तर पुजा यायेमाः। अले आदिकर्मिक बोधिसत्व चाहिँ महायान धर्मय् नकतिनि प्रवेश याःपिं, क्लेशया चाहिँ विरुद्धय् चाहिँ तसकं चाहिँ वने मफुपिं नकतिनि नकतिनि सुरु याःपिन्त इमि अभ्यास यायेत नं थ्व मदय्‌कं हे मगाः। थ्व न्हय्‌गू सप्तविधानोत्तर पुजा थ्व चाहिँ चित्तया खेल खः। ईर्ष्या दुपिं, अभिमान दुपिं, लोभ दुपिन्सं हानं याये फइगु मखु। उकिया विरुद्धय्, क्लेशया विरुद्धय् ल्वाना वनेमाः। भन्तेपिनिगु भाषाय् इन्द्रिय दमन, थन क्लेश लिसे ल्वाना, थःके पिहां वयाच्वंगु अहंकार, ममकारत दबय् याना वनेमाः। पुजाया चाहिँ दुसारय् थःत चाहिँ वयाच्वंगु नुगः स्याःगु भाव, अयो त्याग भाव मरुइत विरुद्धय् वन्यु। हला, ईर्ष्याया विरुद्धय् वन्यु, अयो वन्यु। उकिं क्लेशया विरुद्धय् ल्वाइम्ह, क्लेशया विरुद्धय् ल्वाइम्ह धइम्ह चाहिँ, अले महायान भाषाय् बोधिसत्व, अले वज्रयानया भाषाय् चाहिँ इमित चाहिँ वीर धकाः शब्द प्रयोग याइ। झीसं पहाडय्, पहाड सगरमाथा गइपिन्त जक चाहिँ वीर धकाः चाहिँ धयातःगु दु। वज्रयानया भाषाय् चाहिँ उइत वीर शब्द प्रयोग याइ। व वीर छाय् अन चाहिँ पहाडय् गयावःपिं थःगु शरीरया पुरुषार्थं पहाड गयावनी, पाय्‌धं समुद्रय् चाहिँ लाल कयाः चाहिँ तरे यानावनी, इमित वीर प्रशंसा तारिफ याइ। थ्व वज्रयान धर्मय् क्लेश लिसे थःके वये धुंगु क्लेशयात उइत चाहिँ विरुद्धय् ल्वाना, क्लेशया, ईर्ष्याया विरुद्धय्, रागया विरुद्धय्, द्वेषया ल्वाना वनीम्ह जुयाः वज्रयान भाषाय् वीर। उकिं वीरया क्लेशया विरुद्धय् अभ्यास यानाः चाहिँ वनीम्हय्‌सिनं दक्वसिबय् न्हापां चाहिँ थ्व अभ्यास यायेमाःगु सप्तविधानोत्तर पुजा। तसकं हे मदय्‌कं मगाःगु प्राथमिक अभ्यास। का, जिं नं चाहिँ थ्व गुरुपिन्के न्यना तइथें, किताबय् अध्ययन याना स्वया तइथें, थ्व चाहिँ स्वथाय् प्यथाय् चाहिँ जुइ धुंकल। थ्व भगवान बुद्धया चाहिँ झीगु नव सूत्रय् नं सुधन कुमार धइम्ह चाहिँ छम्ह दु। सुधन कुमारं नं चाहिँ व गण्ड विवाहलय् चाहिँ थ्व हे सप्तविधानोत्तर पुजा ला झी चाहिँ आः चाहिँ उके चाहिँ व सूत्र अनुसार भद्रचरी धइगु चाहिँ स्तोत्रय् वयाच्वंगु दु। भद्रचरी चाहिँ स्तोत्रया पाठय् नं थ्व हे सप्तविधानोत्तर पुजा वयाच्वंगु खः। अत्यन्त हे चाहिँ महत्त्वपूर्ण, दक्वसिबय् न्हापां यायेमाःगु, प्राथमिक अभ्यास यायेमाःगु। थथे याना वने वंगु लिसे चाहिँ झी चाहिँ ततःधंपिं बोधिसत्व चाहिँ जुयावने फइ। का जिं न्यना कया, गुरुपिन्के सय्‌के सिका कया थें थें, थुलि जक कने फत, हला, थुलि जक कने फत। आः चाहिँ छलपोलपिन्सं नं थ्व चाहिँ मंगला थुकेत चाहिँ सय्‌के सिका कया, थ्व चाहिँ अभ्यास याना वने फयेमा धकाः धइगु कामना याना थ्व चाहिँ प्रवचन थन हे क्वचाय्‌का च्वना। सुभाय्।